बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम नाज़रीन, प्रोग्राम सुबह बहरान में आऊँ तव्हांजी मेज़बान तेरी मां नाज़रीन के जिथे भी हूंदो ख़ुशि हूंदो आबाद हूंदो ऐं सुबुह सुबुह जो पंहिंजो आगाज़ जेको अल्लाह साईं ज़िक्र ऐं क़ुर पाक जी तिलावत सां ज़रूरु कयो हूंदो, छो त असांजे जॾहिं रूटीन में कुझु अहिड़ा अप एंड डाउन ज़रूरु ईंदा आहिनि, लेकिन इंसान बिहेवियर्स जेके उन्हनि जे मथां इलाही हावी हूंदा आहिनि ऐं कुझु अहिड़ा कम बि हूंदा आहिनि जंहिंमें रुकावट ज़रूरु ईंदी आहे। त अल्लाह साईं जे ज़िक्र सां उहो कमु जेको आहे असांजे लाइ आसानी थिए, हुन सां गॾोगॾु कंहिंजी मदद कजे या कंहिंजी हेल्प कजे। ख़ासि तौर ते सुबुह सुबुह सां त अमल पंहिंजो इहो ई सोचे करे निकिरे त अॼु मुंहिंजे हथों कंहिंजी को भलाई थी वञे या कंहिंजो को अहिड़ो कमु थी वञे त अलाह ख़ुशि थींदो। अलाह खे ख़ुशि करण सां असांजा सॼा कम आसान थी वेंदा। ऐं जिते नाज़रीन प्रोग्राम सां तावन कयो टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंध जी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चांहि आहे। टपाल मेज़बान जे तावन सां असांजे प्रोग्राम सभु मेरान में ढाबो सजियल आहे जिते अदा सजाद कयो भलीकार कंदमि। भलीकार अदा सजाद कीअं ठीकु आहे? हीअ बहितरीन चांहि टपाल मेज़बान जे अदा सजाद ठाहे रहिया आहिनि, ज़बरदस्त ख़ुशबू अचे पई जेकी थोरी देरि खां पोइ असांखे अदा सजाद इंजॉय कराईंदा। ऐं उन सां गॾु कैडबरी डिलाइट सिर्फ़ु 10 रुपये में खटियो दिलि डिलाइट सां। ऐं तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए। नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 02221022815 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा। जीअं त नाज़रीन अॼु ख़ासि तौर ते जिते घर खां ॿाहिरि निकिरूं था या असांजे इर्द गिर्द पाड़े में दरूद पढ़ण जी जेके आवाज़ूं अचनि पियूं, नात पढ़ण जी जेके आवाज़ूं अचनि पियूं, दिलि खे इलाही सुकून मिले थो। जश्न आमद आवाज़ जेके अचनि पिया, जश्न जेके असांजे मिलादुन्नबी जश्न मिलादुन्नबी जो जेको आगाज़ थो थिए, हर घर में जेके उन मिलाद जा सॾ पिया ॾिया वञनि, इलाही ख़ुशी थी थिए। हर कोई जेको मुबारक मुबारक चवे थो ऐं तूं इलाही ख़ुशि नसीब इंसान आहे जंहिंखे जश्न मिलादुन्नबी जी दावत थी मिले ऐं हू अटेंड थो करे, हू पाण खे इलाही ख़ुशि नसीब इंसान सम्झे। यकीनन असांजे नबी जी जेकी आमद आहे, असां इलाही ख़ुशि नसीब आहियूं त असांखे पाण सॻुड़ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत मां आहियूं ऐं हीअं असांखे वॾो एहसास ऐं फ़ख़्रु आहे। ऐं जीअं त नाज़रीन असांजे प्रोग्राम में हमेशह ख़ूबसूरत महिमान मौजूदु हूंदा आहिनि। अॼु बि असांजे प्रोग्राम में इलाही ख़ूबसूरत महिमान मौजूदु आहिनि जेको पंहिंजे करियर जे हवाले सां, पंहिंजी फील्ड जे हवाले सां या पंहिंजे लाइफ जे एक्सपीरियंस जे हवाले सां जेको कुझु न कुझु असां शेयर कंदा आहिनि। त अॼु जेके असांजा गेस्ट आहिनि उहे ज़राई यूनिवर्सिटी सां तालुक़ु रखनि था, प्रोफेसर आहिनि ऐं डॉक्टर बि आहिनि, PhD हुन जे थियल आहे। अॼु त नाज़रीन तव्हांजो उन्हनि सां तारुफ़ करायूं। डॉक्टर इस्माइल कुंबर साहब, तव्हांखे भलीकार, कीअं आहियो? ठीकु आहियो? तमामु महिरबानी ऐं तमामु ठीकु ठाकु। तव्हांजी महिरबानी, तव्हां असांखे इनवाइट कयो सुबुह मेरान प्रोग्राम में त जिन नाज़रीन जेको सो उन्हनि सां कुझु शयूं शेयर करे सघजनि। बिल्कुलु सही सही। यकीनन तव्हां जॾहिं बि ईंदव हमेशह ॿ ॻाल्हियूं असांखे ॿुधाईंदव, माना हिकिड़ी ॻाल्हि जो ॿ पहलू ज़रूरु हूंदा त इहो इंसान थोरो लॉजिकल ऐं डू एंड जी थिंकिंग रखण वारो हूंदा। मूंखे इलाही ख़ुशी थींदी जॾहिं बि तव्हां असांजे प्रोग्राम में ईंदव। लेकिन तव्हां सां गॾोगॾु जेके आहिनि असांजा ॿिया बि महिमान मौजूदु आहिनि जेको रिसेंटली हींअर असां जेको तुर्की जो विज़िट करे आहिनि, असां मेरान टेलीविज़न जो हिसो बि आहिनि ऐं राइटर बि आहिनि, डायरेक्टर बि आहिनि, एक्टर बि आहिनि। त हाणे उहे तुर्की वञी करे काफ़ी सोशल मीडिया ते असांजो उन फेसबुक अकाउंट ते उन काफ़ी सारी सुठी क्लिप्स ऐं वीडियोज़ बि ॾिठियूं ऐं काफ़ी अवेयरनेस जे हवाले सां, उन्हनि जे जॻहियुनि जे प्लेसिस जे हवाले सां, उन्हनि जे खाधनि जे हवाले सां काफ़ी उन्हनि सुठी क्लिप बि ठाहियूं ऐं अॼु असांजे उहो प्रोग्राम में शामिलु आहिनि। अचो त नाज़रीन तव्हांजो उन्हनि सां तारुफ़ करायूं। बाबर जमाली साहब, तव्हांखे भलीकार, कीअं आहियो? ठीकु आहियो? अस्सलाम वालेकुम। ज़हरीन बाबा, पहिरीं त अव्हां खे ऐं सभु ॾिसंदड़नि खे हिन बाबरकत महीने रबी अवल जी मुबारकबाद क़बूल हुजे। ख़ुशियुनि भरो महीनो आहे, सरकार जी आमद थी आहे, दरूद शरीफ़ जा दौर पिया हलनि ऐं तव्हांजी ॻाल्हि त भई जिथे किथे जेके आहिनि महफ़िलूं सॼो शहर जेको आहे रोशनी सां जगमगाए। यकीन सुठो पियो लॻे जॻह जॻह पासे में। पर इहे मूंखे ॿुधायो, तव्हां तुर्की में आयो? असांजो प्रोग्राम सुबुह मेरान सेट ते आयो हींअर, माना दिलि माना किथे आई? वाकई तुर्की जो मूं टूर कयो पंहिंजी फैमिली सां गॾु। 10-11 ॾींहं आउं उते हुउसि, पर अञा आउं तशना आहियां। मूंखे अञा ज़रूरत आहे 2-3 ॾींहंनि जी। हालांकि जॾहिं आउं वियुसि पियो त मूं तुर्की ते कुझु थोरो घणो पढ़ियो हो, पर उते पहुची आउं ज़ीरो थी वियुसि सफ़ा। अच्छा, तुर्कियुनि खे जेको चङो ख़ासो जवाबु मिली वेंदमि, ऐं जेको ॻाल्हाए बि वेंदमि उन सां वरी प्लानिंग सां मतिलबु तव्हां वियो? जवाब त तॾहिं ॾियो न जॾहिं हू असांजी या इंग्लिश में हू ॻाल्हाइनि। हू त तुर्क क़ौम त पंहिंजी ज़बान जेको आहे इंग्लिश सां हू कतई किथे मतिलबु ॻाल्हायूं पे एयरपोर्ट ते या बाक़ी त अगरि उन्हनि खे हा ऐं इंग्लिश अचे बि पई त हिकिड़ो मूंखे हैरत थी। 13-14 सालनि जो छोकिरो उन चयो त असांखे अंग्रेज़ी अचे थी, पर असां
तुर्कोम आहियूं असांखे नावे पंहिंजी ज़बान ते असां तुर्किश में ॻाल्हाईंदा यूरोप में वेही असां वटि वरी ॾिसो असां ज़ोरी जेको आहे शौक़ में ॿी ॿोली ॻाल्हाए इंग्लिश ॻाल्हाए ॿार जेको आहे पंहिंजी ॿोली सां उनखे केतिरो प्यार हो ऐं जेको असांखे अचे पई लेकिन असां पंहिंजी ॿोली ते फ़ख़ुरु कंदासीं उहो ई ॻाल्हाईंदासीं इहो वरी असां प्रोफेसर साहब इस्माइल कुंवर साहब खां पुछंदासीं त असां छा आया असां अहसास कमतरी जो शिकार आहियूं जो इहो लॻे पई तव्हांजी ॻाल्हि सही आहे त चवण जो मक़सदु इहो आहे त वधीक मूं चयो त आउं अॻु में ॿ ॻाल्हियूं ॿुधाईंदो आहियां हिकिड़ो त रबियुल अव्वल जे हवाले सां ऐं ॿियो मौसम जे हवाले सां ऐं टियों जेका हींअर जेका साईं ॻाल्हि कई आहे जेका माइंड में जेको मुंहिंजी थिंकिंग जेका हाणे डेवलप थी आहे त ॿोलियुनि जे हवाले सां छो जो दुनिया जी उन्हनि क़ौमनि तरक़ी कई आहे जिन पंहिंजी मादरी ॿोली खे तरजीह ॾिनी आहे ॾिसो न चाइना तव्हां वेंदो चाइना में ट्रांसलेशन जे ज़रिए तव्हांखे ॿुधाईंदा पर माना चाइनीज़ ते वधीक फोकस कंदा तव्हांखे अंग्रेजी में हुते घणी माना उहो न आहे ऐं तुर्की घुमी असांजी ॻाल्हि सही आहे तुर्की में तव्हां वेंदो त हू बाक़ाइदे फोकस कंदा आहिनि तुर्की ते अंग्रेजी ते कोन कंदा आहिनि पंहिंजी लैंग्वेज जेका मदर टंग आहे उन ते फोकस कंदा आहिनि अहिड़े नमूने तव्हां वरी जेकॾहिं फारस में ईरान में वेंदो त ईरान में पर्शियन ते तव्हांखे इवन जेकॾहिं मिल्क वठिणो पवंदो त बि तव्हांखे शीर चवणो पवंदो खीर दूध वग़ैरह इहे सभु शयूं जेको कोन थियूं हलनि त हू फारसी में जेको अहिड़े नमूने इराक जी ज़ारतूं आउं करणु वियुसि उते बि माना जेको थो हुननि अरबी खां सवाइ ॿिए कंहिं ते फोकस न पई ॾिनी अंग्रेजी में सम्झनि पिया पर हुननि चयो त तव्हां अहिड़े नमूने सऊदी अरब या ॿियनि मुल्क में सम्झा थो त दुनिया जा जेके मुल्क आहिनि जिन पंहिंजी ॿोलियुनि ते तवजो ॾिनो आहे जिन पंहिंजी ॿोलियुनि ते फोकस कयो आहे उन्हनि तरक़ी कई आहे ऐं तव्हां ॾिसो चाइना केतिरी तरक़ी कई आहे ऐं हींअर चाइनीज़ लैंग्वेज असांखे विच में इहो डिसीजन कयो बाबा हाणे असांजे पंहिंजे ॿारनि खे चाइनीज़ लैंग्वेज पढ़ाईंदासीं ॾिसो न सरकारी स्कूलनि में 5 क्लास ताईं मदर टंग पढ़ाई वेंदी हुई 6 क्लास खां पोइ उन वक़्त में हिकिड़ो अंग्रेजी जो सब्जेक्ट हूंदो त ॿिया वरी सिंधी में पढ़ाया वेंदा मैट्रिक ताईं ऐं उहा जेका किरी निकिती उहा असांजे मुल्क ते सॼो माना जेको दुनिया ते मुल्क ते छाए रही ट्रांसलेशन मेथड जे ज़रिए उन वक़्त में पढ़ायो वेंदो हो पर हाणे त दुनिया जा जेके टीचिंग मेथडोलॉजी चेंज थियूं आहिनि त असांखे जेको ग्लोबलाइज़ेशन जो जेको सिस्टम आहे उन में पंहिंजी मदर टंग जी जेका हैसियत आहे उनखे बरक़रार रखणो आहे ऐं गॾोगॾु जेको ॿियूं जेको आलमी ॿोलियूं आहिनि उन्हनि ते फोकस रखो त जीअं कम्युनिकेशन जेको आहे इंटरनेशनल लैंग्वेज त बाबा ठीकु आहे अंग्रेजी जी आहे उन ते बि असांजो फोकस वटि खपे त उहो बि असां पंहिंजे ॿारनि खे पर ॿार जेके आहिनि उन्हनि ते एतिरो बर्डन न विझूं थोड़ा मेच्योर थियनि उन खां पोइ तव्हां लैंग्वेज क्लब ऐं ॿियो फॉरेन लैंग्वेज क्लब जे ज़रिए उन्हनि खे जेको पढ़ायो वञे तव्हां सम्झो त उहो वधीक बहितर रहंदो ऐं इहे थिया आहिनि मिसाल अमेरिकन कल्चर जो हिते क्लब हूंदो उन में अमेरिकन लैंग्वेज पढ़ाई वेंदी हुई अहिड़े नमूने ॿिया क्लब ठहिया उन में जेके स्टूडेंट्स निकिता ॿाहिरि मुल्क मां PhD करे आया ऐं बहितरीनु पंहिंजो परफॉर्मेंस ॾियनि पिया त नंढे ॿार खे 5 क्लास ताईं मदर टंग ज़रूरी आहे छो जो जॾहिं 5 क्लास ताईं नथो पढ़े त पोइ सभिनी ॿोलियुनि मां निकिरी थो वञे उर्दू मां बि निकिरी थो वञे सिंधी मां बि निकिरी थो वञे अंग्रेजी मां निकिरी थो वञे पोइ रुॻो हू तोते वांगुरु शइ रटे थो त बाबा ही बर्ड्स आहिनि बर्ड्स आहिनि बर्ड्स कहिड़ा बर्ड्स आहिनि हुनखे न मीना जी ख़बर आहे न कोयल जी ख़बर आहे न हुनखे तोतनि जी ख़बर आहे त हिकिड़ो त ॿियो जेका ॻाल्हि तव्हां सां शेयर कंदसि त 12 रबियुल अव्वल जे हवाले सां माना हीअ जशन आमद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्रोग्राम हलनि पिया ऐं 12 रबियुल अव्वल जे हवाले सां लतीफ़ सरकार उन वक़्त में जेके से माना 12 रबियुल अव्वल जी जॾहिं उहा सुहानी सायत हुई सुबुह सईद हुई जॾहिं हज़रत बीबी आमना जो लख़्त जिगर जॾहिं हिन दुनिया ते नवाज़ थियो त फारस जा जेके बाग़ान हुआ न हज़ारनि खां उहो बि सही विसामी ऐं नतीजो इहो थियो त खाने कैब जा 360 फुट उंदे में किरी पिया तॾहिं लतीफ़ साईं फरमायो त खणी नेड़ खुमार मां जा कया नाज़ नज़र सूरज शाखूं झकियूं कोमाणो कमर तारा कतियूं ताइब थिया देखींदे दिल भर जको थियो जोहर मुंहिंजे जानिब जे जमाल से त उन वक़्त में जहालत हुई पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां लतीफ़ साईं वरी उते चयो त आयो जो अतो जिन ॾुखियूं ॾुखियूं वारियूं बुरो मबोर आची आरियाणी उजारियूं त ॾिसो न त अहिड़े नमूने छाखी वञी छो ॿेली थिए ॿियनि जो त हाणे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद आहे ऐं असीं बहसियत हिकिड़े मुस्लमान माना जेको सो पर हूअ रब साईं फरमायो आहे त रहमतुल आलमीन आहे ऐं उन में वमा अरसलनाक इल्ला रहमतुल आलमीन चयो वियो आहे पर हू रब्बुल आलमीन आहे हीअ रहमतुल आलमीन आहे तव्हां सम्झा थो त उनखां सवाइ त माना दुनिया नामुमकिन आहे त जेकॾहिं महबूब करीम मां तोखे पैदा न करियां त दुनिया पैदा न थी ऐं सम्झां थो त अहिड़ी हस्ती असां वटि लफ़्ज़ न आहिनि जो उनखे बयानु करे छॾियो चवंदा आहिनि त जेकॾहिं समुंड महक त बि सुरकिया ई मथी त जेके दुनिया जा वण पता उन्हनि खे तव्हां कागज़ ठाहियो वणनि खे कलम ठाहियो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हस्ती ते असां नाचीज़ गुनहगार आहियूं असां लफ़्ज़ ई न बयानु करे सघूं
इन सदके आलम इस्लाम हले पियो ऐं हुननि जी ज़िंदगी ते असांखे फोकस करणु खपे ऐं गॾो गॾु असां हिन महीने में खपे त असां इहे जश्न मल्हायूं ऐं इंसान जो जेको दर्स आहे असल दर्स आहे उन ते फोकस करियूं छो जो जेका ॻाल्हि था कनि पीस ऐं ह्यूमैनिटी ऐं टॉलरेंस जी उहो पाण करीब सलाह असांखे ॾिनो हाणे असां हुनखे शयुनि खे ॿियनि फोकस एंगल था खणी आहियूं ऐं वरी दर्स इहो ई कमु ईंदो ॿियो को दर्स रहंदो इंसान जो दर्स इहो ई आहे त आउं सम्झां थो त हिकिड़ो त ॿियो त इहो तव्हां रबियुल अव्वल जो टी जेका ॻाल्हि पंहिंजी फोकस करणी हुई उहा करणी हुई त मौसमनि जे हवाले सां ॾिसो न दुनिया जूं मौसमूं तव्हां ॾिसंदो पर पाकिस्तान जी मौसम जा पंहिंजा रंगारंग मंज़र आहिनि माना तव्हांखे दुनिया में उहा शइ न मिलंदी जेका तव्हांखे पाकिस्तान में ऐं उन सिंध वरी यूनिक आहे सिंध में माना जेके शयूं आहिनि उहे पाकिस्तान जे ॿियनि सूबनि में न आहिनि माना हिते कोस्टल लैंड बि आहे रुगो बलोचिस्तान ॿियनि सूबनि में कोन्हे बलोचिस्तान में दरिया न आहे पर सिंध में दरिया ॿियनि सूबनि में ठीकु आहे त यूनिक इंडस डेल्टा आहे तव्हांजो नारा आहे थर आहे कोस्तान आहे प्लेन लैंड आहे ऐं 4 मौसमूं तव्हांजूं जेके से माना जेका असां रबियुल माना जेको उहे मौसमूं आहिनि गर्मी जी आहे सर्दी जी आहे बहार जी आहे खिज़ां जी आहे त चवंदा आहिनि त आई खिज़ां ओचितो त छा मज़ो बहार में सर माफ़ कजो तव्हांजी ॻाल्हि कंदा थियो सिंध में पलो बि आहे सिंधड़ी अंब बि आहे साईं ॻाल्हि त सिंध में पलो बि आहे अंब बि आहे ऐं सिंध जी मौसम जे हवाले सां जेका हाणे ॾिसो न हाणे मौसम सख़्तु गर्मी हुई गर्मी खां पोइ वरी अक्टूबर में चेंज थींदी असांजी मौसम 15 अक्टूबर खां पोइ मज़ीद न थींदी कहिड़ी मौसमनि ते कहिड़ा कहिड़ा असां सिंध में जेके सिंधवासी इलाही लकी आहियूं ऐं असांखे पंहिंजे सिंध ते नाज़ ऐं फ़ख़्रु हुजणु घुरिजे त हीअ सभु नेमतूं जेके आहिनि असांखे सिंध खे मिलियल आहिनि असां सिंध में पैदा थिया आहियूं पर हिकिड़ी शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ नाज़रीन हिन प्रोग्राम सां ताउन कयो आहे टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंध जी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चाहिए सां गॾो गॾु कैपिटल लाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटो दिलि ते लाइट सां काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम तावन कयो टपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चांहि जेको हींअर असां सभु इंजॉय पिया कयूं बाबा जमल साहब चांहि पींदा टपाल मेज़बान जी बहितरीन चांहि बहितरीन रंग बहितरीन ज़ाइको बहितरीन खुशबू जंहिंमें काफ़ी सारी वैराइटीज़ बि आहिनि टपाल दानेदार टपाल फैमिली मिक्सचर ऐं टपाल तेज़दम ऐं यकीनन जॾहिं को पाकिस्तान आज़ादु थियो तॾहिं को टपाल मेज़बान असांजो साथ आहे कीअं लॻी चांहि तमामु बहितरीन चांहि माना जेके हिकिड़ी निंड जेका आई पई ऐं सुस्ती जेका उनखे ख़तमु करे छॾियो आहे तमामु बहितरीन चांहि आहे घर में बि इहा यूज़ कंदा आहियूं ऐं असांखे तुर्की में वरी चांहि मज़े जी न मिली उन सां गॾो गॾु कैपिटल लाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटियो दिलि ते लाइट सां हिकिड़ी कॉल मौजूदु आहे कॉल रिसीव कंदासीं हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम बिल्कुलु ठीकु ठाक तव्हां ॿुधायो ज़ैन कीअं आहियो छा जी असां बिल्कुलु ठीकु आहियूं ॼण कीअं पिया गुज़रे सुबुह नेरनि वेरनि कई आहे हा नेरनि करे छॾी आहे छा खाधो अथव नेरनि में थधि बि अचे पई को तयारी कई को थधो पाणी पीअण बंदि कयो आहे हा हा असां पाणी त असां पाणी नॉर्मल पीअंदा आहियूं हा सुठो कमु कंदा सुठो कमु कंदा छा चवणु चाहींदो अॼु मां जीअं चवणु चाहींदमि तव्हां सदाईं जीअं तव्हांखे चवंदा आहियां त महिमान तव्हां ॾाढा सुठा घुराईंदा आहियो अॼु बि तव्हां एॾा सुठा महिमान घुराया आहिनि थैंक यू ज़ैन थैंक यू सो मच जॾहिं बि तव्हां असांजे प्रोग्राम में शामिल थी अथव मूंखे इलाही ख़ुशी थींदी आहे वॾी वॾी महिरबानी जी बाबा साहब तव्हां चांहि जी थोरी हो कई टेलीफोन टॉक ते तव्हां नेरनि जी ॻाल्हि कई त नेरनि खां शुरू थो कयां हा नेरनि खां शुरू कयो सॼो पंहिंजो जेको स्टार्टिंग पहिरीं टर्की वञण खां पहिरीं आउं ईअं फॉर्मली नाश्तो कंदो हुउसि इहो जीअं अंडो थियो इहो थियो तुर्की में वञी असां मूंखे जेके नाश्ता मिलिया सही सही जी जी ऑलिव ऑयल उते जी कसरत सां पैदा थिए थो ईअं बटर जैम चीज़ वेज अलाए छा छा मतिलबु हुयो त हाणे जॾहिं खां पाकिस्तान आयो आहे त नाश्तो एहतमाम सां थो कयां भाॼी डुक में माना खाधो हाणे मूंखे नाश्ते जी माना ज़रूरत महसूसु थिए थी ऐं बाक़ाइदा उते जो पाणी बि तमामु मिठो आहे मिठो साफ़ शफ़ाफ़ तव्हां पाणी पियो तव्हांखे यकदमि जेको आहे वरी तव्हांखे बुख लॻी वेंदी
राउंड द क्लॉक 24 आवर्स तव्हांखे हुते माना खाइण पीअण मौसम तमामु सुठो, माण्हू तमामु सुठा। अल्हम्दुलिल्लाह पहिरें ॾींहुं ॿिए ॾींहुं हज़रत अबू अयूब अंसारी रहमतुल्लाह अलैह मेज़बान हो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मदीना शरीफ में। साईं हिजरत करे जॾहिं मके खां तशरीफ़ आंदव त हज़रत अयूब अंसारी जे उठनी उते वञी त मुंहिंजी उठनी खे छॾे ॾियो जिथे वञी बीहे। हज़रत अयूब अंसारी जे घर पाण क़याम कयूं, के चवनि था 7 महीना, के चवनि था 1.5 साल, तारीख़ में कुझु आहिनि। बहरहाल त साईं उते असांखे ज़ियारत नसीब थी रोज़े जी। उते असां नमाज़ अदा कई, हिकिड़ो रूह परवर मंज़र हो पंहिंजो। उन सां मुतसिल वरी हिकिड़ो वॾो कब्रिस्तान चढ़ाई ते, इन जा नाला थोरा टिपिकल आहिनि। अञा उहो असां पंधु मतिलबु चढ़ियो, काफ़ी ईअं सम्झो त 4-5 किलोमीटर यको, उतां सॼो इस्तांबुल पहुचे। त तमामु हिकिड़ो तारीख़ी चपे चपे ते तव्हांखे मस्जिद मिलंदी। ऐं मतिलबु हर मस्जिद असांखे ईअं महसूसु पिए थियो त तारीख़ी मस्जिद तमामु सुठी ठहियल। पेश इमाम साहब जेके आहिनि उहे मुंहिंजे ख़्याल में गवर्नमेंट जा पेड एम्प्लॉइज़ आहिनि। उन्हनि खे गाॾियूं मिलियल आहिनि, हू अचनि था गाॾी में पंहिंजो नमाज़ पढ़ाइनि था। ऐं नेकटाई ॿधल हुई पेश इमाम साहब खे, नेकटाई जुमे जी निमाज़ असांखे उते नसीब थी। माशाअल्लाह माशाअल्लाह। सोफिया मस्जिद जेको मुंहिंजे ख़्याल में 90 साल खां पोइ या 1 सदी खां पोइ उते निमाज़ अदा थी, 1 सदी खां पोइ उते निमाज़ अदा थी। उते असां निमाज़ पढ़ी। माशाअल्लाह माशाअल्लाह। काफ़ी गिरजाघर हो, वो 1931 में म्यूज़ियम में चेंज थी वियो, पोइ उते निमाज़ न थी। हाणे सदर इन्हनि जे तैयब अर्ज़गान जेको आहे उहो उनखे इजाज़त ॾिनी, उते असां निमाज़ पढ़ी। ख़ुशनसीबनि में असां शामिल थियासीं, ब्लू मास्क ॾिठीसीं। मतिलबु तमामु सुठो असांजो खोड़ सारा काफ़ी लॻंदा, काफ़ी समुंड जा नज़ारा ईंदा पेड़ी में चवणु। उते जे माण्हुनि सां कीअं कम्युनिकेशन, उहो इंग्लिश ॻाल्हाइण लाइ तयार बि न हुया, त पोइ तव्हां कीअं कम्युनिकेट कयो, इशारनि सां उन्हनि खे ॿुधायो कहिड़े तरीक़े सां। अञा ज़रूर इन ते मज़ीद कचहरी थींदी। त पर इस्माइल कुंबर साहब मौसम जी ॻाल्हि कनि पिया, मौसम जी तब्दील थी वई आहे, उन हवाले सां मौसम जी ॻाल्हि पाण ॻाल्हाईंदा। जेका साईं हिकिड़ी वॾी ॻाल्हि करे त जेको साईं जो ब्रेकफास्ट ऐं प्लस जेको नाश्तो एक्चुअल तुर्की में या ॿियनि मुल्कनि में सवाइ पाकिस्तान बांग्लादेश इंडिया जे ॿिया जेके मुल्क आहिनि त हुते खाधो खुराक ते माना सही तवजो ॾिनो वेंदो आहे ऐं हेल्दी फूड ॾिनो वेंदो आहे। ऐं उते हेल्दी फूड जो मक़सदु आहे माण्हू सिहतमंद ज़िंदगी गुज़ारे, जेको सिहतमंद जिस्म हूंदो उहो वरी सिहतमंद कमु करे सघंदो, सिहतमंद दिमाग़। पर बदकिस्मती सां जॾहिं असां पंहिंजी सिचुएशन में ॾिसूं था त असां वटि जेको फूड जेको सिस्टम आहे, सॼो सिस्टम फूड जो उहो ॾाढो ख़राबु थियल आहे। तव्हांखे पकोड़ा जे तेल में मिलंदा उहो ख़राबु तेल हूंदो, तव्हांखे कढ़ाइयूं मिलंदियूं उहे ख़राबु तेल में मिलंदियूं, ऐं उन ते माना का बि चेक एंड बैलेंस मसालनि जो को कॉन्सेप्ट कोन्हे। त असांजा माण्हू राति जो सुम्हनि था, पेट में दर्द ऐं हद खां वधीक जेको माना बीमारियूं उन खाधनि खुराकनि जे थियनि थियूं। तव्हां सम्झा थो त असां वटि फूड सेफ्टी अथॉरिटी आहे, पर हिते उहो फोकस न पियो कयो वञे। ऐं हुते जेकॾहिं ॿियनि मुल्कनि में जेकॾहिं हिकिड़ो दफ़ो के माण्हू खाधो खाधो ऐं उन खाधे में बीमार थियो त उहा ॿिए ॾींहुं होटल ई लॉक करे छॾींदा आहिनि, सील करे उन ते बाक़ाइदा ॾंढ विझंदा आहिनि, फाइन हणंदा आहिनि। ऐं हिते असां वटि ॾिसो न त कुझु वक़्त में तव्हां ख़बर पई त कराची में कंहिं होटल में किन मानी खाधी, ज़हरीलो खाधो खाइनि सभु माण्हू। तव्हां सम्झा थो त असां वटि सिंध में असांजी हितां मैसेज वञणु खपे त असांजूं माइरूं या भेनरूं जो औलाद ॿार आहिनि न, ॿारनि जी माना सिहत ते ख़ासि तवजो ॾियनि, उहे सही नमूने खाधो खुराक। असां वटि लस्सी बि आहे ॿाहिरिनि में, निज मखण बि आहे,
अंडो आहे अंडो एतिरो वॾी क़ीमत न आहे, पर ॿारनि खे खाराइणु खपे। छो जो जेसि ताईं ॿारनि जी सही नमूने निशो नुमा न थींदी त ॿारनि जा कद वधंदा कोन, ऐं उनजी ग़िज़ाई सूरत हाल हिन वक़्तु सिंध एतिरी ख़राबु आहे जो 40% जेके सिंध जा जेके ॿार आहिनि उनजी पोज़ीशन इहा आहे त उहे बाक़ाइदे पंहिंजो कद नथा कनि, ऐं ॿियो त उन्हनि जी ग़िज़ाई सूरतनि जो माना एक्यूट माल न्यूट्रिशन आहे सिंध में। हिन वक़्तु तव्हां वञो त निमरा जी हिकिड़ी स्टडी आहे, उते 18 खां 28 सालनि जो जेको यूथ असांजो आहे उनखे हिते जी साईं गुटके जो कैंसर मेजॉरिटी तव्हांखे यूथ उहो मिलंदो। असां ॾिसूं पिया सिंध खे त सिंध केॾांहुं पई वञे। असांजो जेको कदावर माण्हू हूंदो हो, कदावर सिंध जूं शख़्सियतूं हूंदियूं, उहे हाणे माना एतिरो न कद न पियूं कनि ऐं एतिरा मर्ज़ वकोड़ंदा पिया वञनि। असांजो जेकॾहिं तव्हां मेनन मलाखनि में तव्हां वञो, तव्हां सिचुएशन एनालाइज़ करियो न त तव्हांखे सिंध नज़र ईंदी त सिंध जी कद काठ छा आहे। ऐं आउं सम्झां थो त इन ते असांजी माइरनि खे फोकस करणु खपे पंहिंजे ॿारनि ते, ऐं जेकॾहिं ॿारनि खे सही ग़िज़ाऊं ॾींदियूं त ॿारनि जो कद ॿारनि जी ग़िज़ा छो जो आहे 5 सालनि ते, उनखां पोइ हिकिड़ी हाथी ठही वञे त पोइ ॿारनि माण्हू वीचारियूं बि छा कनि। तव्हांखे ॻाढ़े मिर्च में पीठल जेको आहे सिरूं मिलंदियूं, मिलावट शुदा सौदो तव्हांखे मिलंदो, 2 नंबर घी पिया आहिनि बाबा ही ब्रांडेड अडल्ट्रेशन मिलावट उन ते फूड सेफ्टी अथॉरिटी आहे। हाणे मसइलो आहे त असां वटि शयूं पॉलिसियूं ठहियल आहिनि, पर उन इम्प्लीमेंटेशन जो गवर्नेंस जो इशू आहे। तव्हां सम्झा थो त गवर्नमेंट खे तव्हांजी ॻाल्हि सही आहे, इन ते फोकस करणु खपे। जेके मिलावट कनि था उन्हनि ते बग़ैर छापा लॻणु खपनि। हाणे तव्हां जेका ॻाल्हि कई मौसमनि जी, पाण ईंदासीं मौसमनि ते। पाण वटि 4 मौसमूं आहिनि, सर्दी आहे, गर्मी आहे, बहार आहे, खिज़ा आहे। इन हवाले सां हिन वक़्तु सिचुएशन हींअर जेका पाण 15 अक्टूबर खां पोइ मौसम चेंज थींदी आहे। मौसम चेंज थियण सां गॾु असांजा फसलनि जी जेका असां माना फसल जेके आहिनि उन्हनि जी बि पोखाई शुरू थींदी आहे। माना हाणे तव्हांखे ठठे खां कणिक जी शुरूआत थी चुकी आहे हींअर, ऐं हींअर हाणे लाबारा पवण शुरू थी विया आहिनि, जेके सारियुनि जे अॻु में थी विया आहिनि, पर अञा हलनि पिया किथे किथे। त असां वटि हिन वक़्तु सिचुएशन इहा आहे त हाणे 15 अक्टूबर खां मौसम चेंज थी चुकी आहे। ऐं हाणे तव्हां ॾिसो अॼु पाण 24-25 तारीख़ ते 27 तारीख़ अॼु आहे, हल्का हल्का राति जो 28 तारीख़ हल्का हल्का राति जो सीउ पवण शुरू थियनि पिया। त हिन मौसम जॾहिं चेंज थींदी आहे त ओॾी महिल थोरो घणो माण्हू खे पंहिंजी सिहत जो ख़्यालु करणु खपे। जेके वॾी उमिरि वारा माण्हू आहिनि उन्हनि खपे थधो पाणी न वापराइनि, थोरो गरम पाणी वठनि, थधो पाणी न वठनि, ऐं राति जो सुम्हण महिल पंहिंजे मथे खे ढकियुनि, सर खे ढकियुनि, ऐं सुबुह जो नेरनि में थोरो घणो ग्रीन टी में थोरी माखी, छो माखी तव्हांजे हार्मोन्स बॉडी जे हार्मोन्स खे डेवलप कंदी, उहे वठनि। ऐं ॿारनि ते बि फोकस करणु खपे। ऐं हाणे थोरी केॾी महिल मौसम ख़ुश्क थींदी न सियारे जी, त मौसम चेंज बि थिए त जेके एस्थमेटिक दम जा मरीज़ आहिनि उन्हनि खे बि थोरो ख़्यालु करणु खपे। ऐं जेको वधि में वधि जेको शहर में जेकॾहिं माहौल थो त मास्क लॻाए, छो जो हूअं बि SOP त आहे पाकिस्तान में हिन वक़्तु बाबा तव्हां कोरोना जा केस वधनि पिया त SOPs खे फॉलो करियो, मास्क लॻायो, त मास्क सां तव्हांजी जेका डस्ट आहे उहा तव्हांजी अंदरि कोन वेंदी। ऐं उन खां पोइ वरी जेको सो हाणे पोखायूं बि शुरू पियूं थियनि, मौसम जी तब्दीली बि अचे पई। असांखे कोशिशि करणु खपे त जेके जीअं सर्दी अचे त घटि में घटि पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखियो, छो जो असां नादरन इलाइक़े जा कोन आहियूं। हिन वक़्तु नादरन इलाइक़नि में तव्हां ॾिसो त माना 0 ते हले पियो, बर्फ़बारी पइजी वई, रोड रस्ता ब्लॉक थी विया आहिनि। हेॾा चमनवारी बॉर्डर ते जेको तो कल स्टूडेंट्स क्वेटा में आहिनि, हमारे पास तो 3 और 4 चल रहा है सेंटीग्रेड, माना हाणे 2 टे ॾींहनि खां पोइ इहो माइनस में त ॿाहिरि उतरियल इलाइक़नि में कोटा वारो सिस्टम असांजी सिंध में थोरी थधि खे प्रोमोट करे रहियो आहे। तव्हां सम्झो त असांखे हिन थधि जी मौसम में अचण खां पहिरीं पंहिंजे माइरनि खे खपनि त पंहिंजे ॿारनि जा गरम जेके कपिड़ा आहिनि उन्हनि खे पेतियुनि मां कढनि, उनजी सही नमूने ड्राई कनि, वॉश कनि। ऐं ॿियो कोविड जे करे हींअर वरी ॿिया इशू थी सघनि था। ॿाहिरिनि मुल्कनि मां जेके लाट अचनि था कंटेनर जा, जेके नीलामी सामान जा, त असांजे माण्हू खे खपे त उहे घटि में घटि जेकर वठनि था त उनखे गरम पाणी में इस्तेमालु करे धोई पोइ इस्तेमालु कनि। ईअं न त कोविड ॿियनि मुल्कनि में वधीक असरु कयो आहे। असां वटि अलाह जी महिरबानी असां अॻे असांजा एंटीबॉडीज़ एतिरा डेवलप थियल आहिनि जो असां ते एतिरो अञा असरु न कयो आहे। इन हवाले सां असांजो इहो मैसेज नाज़रीन ते वञणु खपे जी घटि में घटि असां पंहिंजे क़ौम खे बचाए सघूं। बिल्कुलु इहे जेके पेटनि में कपिड़ा इहे कढणु शुरू कयो, ऐं जंहिं ॾींहुं ते सियारो ईंदो आहे त ॿार इंतज़ारु कंदा आहिनि त अमीअ सां जेके सियारे जा कपिड़ा आहिनि उहे कॾहिं थियूं कढनि। उहो एॾी अजीब हिकिड़ो मंज़र हूंदो आहे, अजीब ख़ुशी हूंदी आहे त हीउ स्वेटर, हीउ कोट, हीउ जेको आहे पाईंदमि, सुठो लॻंदो आहे, माहौल घर में इलाही इंजॉयबल हूंदो आहे। हीअ बि हिकिड़ी ख़ुशी आहे कि नंढी नंढी ख़ुशियूं पंहिंजनि सां ई हूंदियूं आहिनि। पर हीअं हलूं था हिकिड़े शॉर्ट कमर्शियल ब्रेक ते, ऐं हिन प्रोग्राम सां तव्हां खे वफ़ादार मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान
सिंधी मेज़बानी राजवी तपाल मेज़बान चांहि ऐं उन सां गॾोगॾु कैडबरी डिलाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां खारे न वञिजो असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम 57 जो तपाल मेज़बान जेके दारिस्तन जवान ऐं सिंधी मेज़बानी राज़वी तपाल मेज़बान चांहि उन सां गॾोगॾु कैडबरी डिलाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां ऐं तव्हांजो साथ हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदुमि जेको स्क्रीन ते बीहंदो 022210285 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिल थींदा। जे त नाज़रीन ॾिसो त केतिरो असां ख़ुशि नसीब आहियूं जेतिरी नेमतूं असां वटि मौजूदु आहिनि 4 सीज़न असां वटि मौजूदु आहिनि केतिरो फ़ाइदो उन खां खणी सघूं था। ॿियनि मुल्कनि में ॾिसो हिकिड़ो सीज़न हूंदो आहे उन सीज़न में हिसाब सां उन्हनि खे पंहिंजी लाइफ स्टाइल चेंज कंदो पोइ बि ॾिसो पंहिंजी न्यूट्रिशन ऐं खाधनि जे लिहाज़ सां जीअं डॉक्टर साहिब असांखे ॿुधाइनि पिया त केतिरा अॻिते आहिनि ऐं केतिरो वधीक में ख़्यालु कनि था त इहा शइ आहे छो कहिड़ी वजह को जेको असां वटि एतिरियूं सभु नेमतूं हुजण जे बावजूदि बि असां यूटिलाइज़ नथा करे सघूं बल्कि बनिस्बत ॿियनि मुल्कनि जे जंहिं वटि सिर्फ़ु हिकिड़ो सीज़नल जे हिसाब सां उहो पंहिंजी लाइफ स्टाइल खे कंटिन्यू अॻिते करे ऐं सक्सेसफुल लाइफ गुज़ारे सघनि था छा चवंदो चवणु चाहींदो इन ते? ॾिसो न सिंध ब्लेस्ड विथ नेचुरल रिसोर्सिस अल्लाह ताला सिंध खे वसीलनि सां मालामाल कयो आहे पाण पहिरीं बि ॻाल्हि अच्छा वरी थोरो अञा ॿिनि खे इंक्लूड करे थोरो वज़ाहत सां थोरो बि ॿुधाईंदमि त माना असांजो माण्हू जेको बि ज़राअत जे हवाले सां तव्हां जेको आहे सॼो पस मंज़र ज़राअत सां ई त ॾिसो असां हितो ज़राअत जा करे इम्पोर्ट कयूं था सॼो माना हू फ़ाइदो वरी बि खनि था बजाए असांजो जेको मालवंद आहे उन खे फ़ाइदो नथो थिए या एग्रीकल्चर जा जेको हारी नारी आहे उहो पंहिंजी छित ते बि जेको आहे एग्रीकल्चर पंहिंजो जेको आहे हू ज़राअत जो कमु पिया कनि उन हिसाब सां ई छा चवणु चाहींदो मतिलबु एतिरो फ़ाइदो खनि था तव्हांजी सॉरी ॻाल्हि कटी त इन खे बि थोरो इंक्लूड करे न हिकिड़ो त पाण सिंध जो जेको आबादगार आहे तव्हांखे ख़बर हुजे मेजॉरिटी जेको फार्मर आहे उहो हिकिड़ो बेज़मीन हारी आहे ॿियो नंढो आबादगार आहे जंहिंजी जेका ज़मीन आहे उहा 1 एकड़ खां वठी जेको 5.5 एकड़ ताईं ऐं टियों जेको ज़मीन आबादगारी जेको आहे उनजी ज़मीन आहे 5.5 एकड़ खां 12.5 एकड़ ताईं ऐं चोथों जेको आहे उनजी 12.5 खां 25 एकड़ ताईं ऐं ॿिया वरी 25 एकड़ खां मथे वारा आहिनि त हाणे मेजॉरिटी जेका आहे माना तव्हां ॾिसंदो सिंध में त 25 एकड़ खां घटि वारा आबादगार आहिनि ऐं उन ते हावी सिर्फ़ु 5% या 10% वॾा आबादगार आहिनि जेके माना लैंड लॉर्ड्स असां या फ्यूडल चऊं था त हिन वक़्तु सिंध जो जेको आबादगार आहे हिकिड़ो त टेक्नोलॉजी जी खोट आहे नंबर 1 ऐं तव्हांजी जेका मीडिया आहे स्पेशली मेहरान टीवी जे हवाले सां जेको ज़रिए प्रोग्राम हले थो उन में आबादगारनि खे ॼाण ॾिनी वेंदी आहे ॾाढो मूंखे ख़ुशी थींदी आहे न सिर्फ़ु आबादगारनि पर सिंध जो जेको मेन सोर्स ऑफ लाइवलीहुड हिकिड़ो त ज़रायत आहे पर पोइ वरी लाइव स्टॉक बि आहे चौपाई माल ते तव्हां ॾींदा रहंदा आहियो तव्हां सम्झो त ॿियनि कंहिं बि चैनल ते मूंखे नज़र न ईंदो आहे सवाइ मेहरान जे त मेहरान जे हवाले सां तव्हांजी इहा सुठी इनिशिएटिव आहे त सिंध जे आबादगारनि खे दुनिया में छा पियो थिए असांखे केॾांहुं वञणु खपे चवंदा आहिनि त थिंक ग्लोबली एक्ट लोकली त हाणे हिन वक़्तु सिंध जो आबादगार जेका तव्हां ॻाल्हि कई आहे त उहो छो न पियो फ़ाइदो वठी सघे ॿिया माण्हू फ़ाइदो वठनि था तव्हांखे सिर्फ़ु हिकिड़ो नंढिड़ो मिसाल तव्हांखे ॾियां त हिते खजूर थिए थी पंहिंजे सिंध में ठीकु आहे खजूर खैरपुर आहे नौशरो जो कुझु पार्ट आहे सखर आहे गोटकी आहे माना हब आहे इहो ऐं हितां जी खजूर तव्हांखे ॿुधाईंदो हलां त उहो ईअं ई वेंदी आहे ईरान मां वरी वापसि पैकिंग थी सुठी पैकिंग में असां वटि ईंदी आहे उन ते छा थियो वैल्यू एडिशन थी असां वटि हिते वैल्यू एडिशन माना कंहिं शइ खे बहितर करे उनजी पैकिंग ग्रेडिंग ऐं प्लस जेको तुंहिंजी मार्केटिंग जो वॾो फुक़दान आहे आबादगार त क्वालिटी प्रोडक्शन पैदा करे थो मिसाल चिली माना असां वटि उमरकोट ज़िलो माना टॉप ते आहे सॼे पाकिस्तान में 90% पाकिस्तान में मिर्च सिंध में थियनि था अहिड़े नमूने 35% मैंगो सिंध में थिए थो पाकिस्तान सॼे में ऐं 90% 88 खां 90% हिते जो केलो थिए थो हाणे असां वटि केले जो अशर कहिड़ो आहे जो असां गॾा गाॾियुनि ते सुज़ुकियुनि में रखंदासीं मथे माण्हू वेठल हूंदा मार्केट खणी वेंदासीं दुनिया में ईअं न आहे दुनिया में केले जूं मुख़्तलिफ़ साइज़नि खे मुख़्तलिफ़ अलॻि अलॻि करे पोइ उन्हनि खे सुठे नमूने सॉर्ट आउट करे उन्हनि जी पैकिंग ग्रेडिंग करे पोइ पैकिंग करे पोइ उनखे डॿनि में बंदि करे सुठे नमूने मार्केट में खणी ईंदा आहिनि ॾिसो न तव्हांजी हीअ डिलाइट कैंडी आहे डिलाइट कैंडी जे अगरि खुलियल हुजे त उहो माण्हू चवंदा अलाए छा पहिरियों मखियूं वेठल हुजनि त ॾिसो केतिरी पैकिंग सुठी आहे तव्हांजी महिरबानी केतिरी सुठी आहे उन खां पोइ माफ़ कजो मुंहिंजो ॿियो सवाल तव्हां खां थींदो सवाल न बल्कि मां पंहिंजी नॉलेज में
उन खां बावजूद इहो 90-100 रुपया दर्जन किलो बाज़ार में अवेलेबल आहे। ऐं ॿी ॻाल्हि तव्हां कई त 25 एकड़ ज़मींदार सिंध में 25 एकड़ वारो सिंध वारो जेको ज़मींदार आहे उहो सदाईं सूरनि में आहे। त पंजाब में तव्हां ॾिसो 25 एकड़ वारो जेको ज़मींदार आहे हुन ट्रैक्टर बि हूंदी, कार बि बीठी हूंदी, मोटरसाइकिल बि हूंदी ऐं हू तमामु ख़ुशि हूंदो सिंध जे ज़मींदार खां बनस्बत। छा इन करे जो हू लोन ते थो खणे दवा? हाँ तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, कोविड आयो, ठीकु आहे, कोविड आयो, कोविड में अरबें रुपया गवर्नमेंट पाकिस्तान अनाउंस कया त बाबा जेको फार्मर आहे उन्हनि खे स्क्रैच कार्ड आहे न, उन जे ज़रिए भाण सस्तो मिलंदो, ॿिज सस्तो मिलंदो। ऐं छो जो कोविड जे करे नुक़सानु थियो असां ॾियूं था, पंजाब जे फार्मर्स उनजो फ़ाइदो वरितो प्रोजेक्ट जो। असांजे फार्मर्स वटि मसइलो इहो आहे त असांजी जॻह ते उन्हनि जूं ज़मीनूं रजिस्टर थियल आहिनि, असां वटि कमु हले पियो पर एतिरो कमु न पियो हले। माना तव्हां फार्मर्स खे कार्ड ॾेई छॾियो न, बाबा गवर्नमेंट जी स्कीम आहे। मिसाल तव्हांखे हींअर कोविड में वधि में वधि नुक़सानु कंहिंखे पए थो जेको इनफॉर्मल सेक्टर, फार्मर सेक्टर जेको तव्हां ॾिसो त उनजो जंहिंजा नादरा में सॼी डेटा हुई उन्हनि खे त पैसा मिली विया। त अहिड़े नमूने हींअर इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी जो दौरु आहे, असांजे फार्मर्स खे उन खां फ़ाइदो न थींदो। अॼु बि कैबिनेट जो डिसीजन सुभाणे 2 टे में चयो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जे जेके बि स्कीमूं आहिनि सिंध जूं ऐं पाकिस्तान जूं उनखे सिंध जे फार्मर्स खे उहो फ़ाइदो न पियो पइजे। हिकिड़ी सही इहा शइ। ॿियो पंजाब जो फार्मर इहा गफ़लत कंहिंजी आहे? गवर्नेंस जो इशू आहे। सर ॾिसो न, असां वटि एग्रीकल्चर पॉलिसी ठहियल आहे पर पॉलिसी जो न एक्शन प्लान ठहियल आहे, न को इम्प्लीमेंटिंग का सिस्टम आहे असांजो। आबादगार त उहो वीचारो मोहताज लॻो पियो आहे न। त ॾिसो इदारा आहिनि, एग्रीकल्चर रिसर्च आहे, उनजो कमु आहे तहक़ीक़ करणु, एग्रीकल्चर एक्सटेंशन जो कमु आहे, माना तव्हां एडवाइजरी सर्विसिस माण्हुनि ताईं पहुचायो, माण्हुनि खे मालूमात ॾियो जेका तव्हां ॻाल्हि कई त माण्हू उन मां फ़ाइदो वठनि। ऐं यूनिवर्सिटी आहे त मेन पावर प्रोड्यूस करे ऐं उन ते रिसर्च बि करे ऐं कोऑर्डिनेशन उन्हनि सां रहे उनजी। त हाणे गवर्नमेंट जो जेको सिस्टम आहे त उन ते फोकस करे। हाणे तव्हां जेका ॻाल्हि जेका आउं पहिरीं ॻाल्हि ते तव्हांखे ईंदुसि त साईं सिंध जो फार्म थाईलैंड जे बादशाह उते हुकम कयो आहे उते इंटीग्रेटेड फार्मिंग हुजे। इंटीग्रेटेड फार्मिंग जो मक़सदु आहे त जामे मज़बूत, जंहिंमें तव्हां वटि लाइव स्टॉक थोरो हुजे, तव्हां वटि पोल्ट्री बैकयार्ड पोल्ट्री बि हुजे, तव्हां वटि किचन गार्डनिंग बि हुजे, तव्हां वटि फ्रूट्स ऐं वेजिटेबल्स भाॼियूं बि हुजनि ऐं तव्हां वटि जेको सो माना मेजर क्रॉप बि हुजे। असां वटि उन ते अञा फोकस न कयो आहे। ऐं हाणे तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सिंगापुर वारनि पाकिस्तान में हिकिड़ी नऊं कॉन्सेप्ट आहे डेवलप कनि। तव्हां जेका छितनि वारी ॻाल्हि कई न त इहा आहे असां इन ते हाइड्रोपानिक सिस्टम शहरनि में जिते ज़मीन न हुजे उते तव्हां छितो इस्तेमालु करियो। ठीकु आहे, माना असां त ज़मीन इलाही आहे, ठीकु आहे, असां ज़मीन इलाही आहे। उहो कॉन्सेप्ट ॿाहिरां में नथो थी सघे, शहरनि में थी सघे थो। हाणे नओं कॉन्सेप्ट आहे कंटेनर फार्मिंग। मामा कंटेनर में अंदरि क्लाइमेट कंट्रोल यूनिट रखी, मथे सोलर सिस्टम रखी, कंप्यूटर विहारियो, उन कंप्यूटर ते छोकिरो विहारियो, टेम्परेचर मेंटेन करे ऐं प्लस उते फ्रूट्स ऐं वेजिटेबल्स तयारु करियो, भाॼियूं तयारु करियो। छो जो आउं ख़ुदि चाइना वियोसि, उर्मुची में हिन वक़्तु हिन महीने में वियोसि, गुज़िरियल साल उर्मुची में साईं माइनस पियो हले टेम्परेचर ऐं मथां प्लास्टिक जी छत लॻी पई आहे ऐं हेठि गैस जो गरमाश लॻी पई आहे, उन ते बाक़ाइदा मुख़्तलिफ़ जॻह ते माना भाॼियूं तयारु पिया कनि। त असां वटि टेक्नोलॉजी गवर्नमेंट जो जेको ॾिसो न हींअर कणिक जी क़ीमतूं छो वधियूं आहिनि, अटे जी क़ीमत छो वधी आहे? तव्हांजी 41 रुपया 83 पैसा गवर्नमेंट प्राइस कई आहे, मार्केट में 70 रुपया किलो अटो मिले पियो। छा वरी मसइलो किथे थो अचे? इम्प्लीमेंटेशन गवर्नर्स जो मसइलो थियो। माना असांजा जेके इदारा आहिनि उन्हनि जी कारकर्दगी बि हिकिड़ो सुवाल बढ़ियल आहे। खंड जी क़ीमतूं आबादगार सॼो साल कमंद पोखे थो, खंड जेको जेकॾहिं हिन वक़्तु खंड जी घणी थी कहिड़ो रेट हले पियो मार्केट में? 100 रुपया ते घटि में 100 रुपया हले पियो न। त तव्हांखे ॿुधायां सिंध जी खंड, सिंध जो जेको कमाद आहे हुनमें 100% तमामु वधीक आहे। गुड़ जी हौसला अफ़ज़ाई छो नथा कनि? सिंपल हिकिड़ो मिसाल ॾियां त सिंध जे 100 किलो कमंद मंझां 100 किलो माना 2.5 मण, 2.5 मण मंझां असांखे 12 किलो खां 14 किलो खंड निकिरे थी, खंड निकिरे थी। त 1200 जी खंड निकिरे थी, ठीकु आहे। ऐं तव्हां कमंद घणे था ॾियो? माना 200 रुपया जेको हिननि रेट आहे, पर ॾियनि त कोन था। 200 माना 400 500 रुपया। 500 जी तव्हां कमंद वठो, उन ते तव्हां 1200 कमायो। उन खां पोइ हे चवंदा इंडस्ट्री जो ख़र्च आहे, उन मां कन्फेक्शनरी ठहे थी मोलासिस मंझां, उहो उनखे बाई प्रोडक्ट यूज़ कनि था। बगास मिले थो उनखे फर्नसाइल यूज़ कनि था, मड या फिल्टर खे थो उनखे बाई प्रोडक्ट यूज़ कनि था। माना ॿिया बि पासा आहिनि जंहिंमां हू बाई प्रोडक्ट कनि था। त रुगो खंड मंझां
तव्हां 500 रुपया वठी कमंदव, तव्हां 1200 कमायो था, त तव्हां 2000 रुपया कमायो। रक्षक सॉरी ट्विटर इतो ही कंटिन्यू कंदासीं, माफ़ कजो, ब्रेक वठंदासीं, ब्रेक खां पोइ कंटिन्यू कयूं था इन मज़ीद। बाबर साहब बि वेठा आहिनि, बाबर साहब बि इलाही एंजॉय था कनि, मूंखे लॻे थोरो घणो होस्टिंग जो बि कमु कनि था, मूंखे काफ़ी सवाल बि कंदा, लेकिन हींअर वठंदमि शॉर्ट कमु ब्रेक। इन प्रोग्राम से तावन का टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जे राज़ बि टपाल मेज़बान चाहिया सां गॾोगॾु कैपिटल लाइट 70 रुपए में खटियो दिलि लाइट सां, काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, एक दो वीर वलीकार प्रोग्राम सुबह मेरान में हिंदी प्रोग्राम से ताउन किया टपाल मेज़बान जेके बताए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ भी टपाल मेज़बान चाहिया सां गॾोगॾु कैपिटल लाइट 70 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां, ऐं तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए। नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 022210285 डायल के असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिल थींदा। जीअं डॉक्टर इस्माइल साहब सभु मौजूदु आहिनि ऐं बाबर जमाली साहब बि मौजूदु आहिनि, काफ़ी अवेयरनेस काफ़ी सुठी ॻाल्हियूं कचहरियूं हलनि पियूं। यकीनन इहे असांजा बुनियादी हक़ आहिनि जेके काफ़ी आम माण्हू जेके उन नथो सम्झी सघे या उनखे ख़बर न आहे, या सम्झ हूंदे बि चुप करे वीचारो माठ करे वेठो आहे, त हू छा करे सघे, हुनजे वसो कुझु बि कोन्हे। हलो था ईअं बाबर जमाली साहब थोरो तुर्की जो पस मंज़र ॿियो ॾिसूं था त उन्हनि जा रवैया उते माण्हुनि जा कीअं हुया, उन्हनि जा इख़लाक़ कीअं हुया, उन्हनि जी मेज़बानी कीअं हुई, ऐं उन सुबुह जी जेके वाकर जी ॻाल्हि ॿुधाइनि पिया, सनसेट जी ॻाल्हि पिया, उहो बि हिकिड़ो हिननि जो सुठो एक्सपीरियंस रहियो, उहो वीडियो बि असां ॾिठीसीं। जी बाबर साहब छा चवणु चाहींदो? हा, तमामु सुठी तव्हां ॻाल्हि कई रवैयनि जी, त ॿ ॻाल्हियूं तव्हां सां आउं शेयर कंदो हलंदुसि। जी बाबर साहब बि ॿ ॻाल्हियूं ॻाल्हियूं चवंदुसि त पंहिंजो हर क़ौम में सुठा माण्हू बि हूंदा आहिनि, हर क़ौम में 5 आङुरियूं बराबरि कोन्हनि, सुठा बि हूंदा आहिनि, कुझु मतिलबु ख़राबु। त पहिरीं आउं सुठी ॻाल्हि कयां, स्विमिंग पूल ते उते वेठो, मूं कॉफ़ी पे पीती, तस्वीरूं पे कढियमि, ऐं वरी थोरो ईअं लाओ बाली टाइप आहियां, चाबियूं हेॾां, टिशू पेपर हेॾां, त उहो कढियमि पे, त उहो मुंहिंजा $50 वधीक न, $50 उहे किरी पिया, मूंखे ख़बर बि कोन पई उते ई। ऐं पंहिंजे मतिलबु तस्वीरूं बस्वीरूं ठाहे ऐं पंहिंजे रूम ॾे वियुसि पे, काफ़ी मतिलबु ऐं अॻिते निकिरी वियुसि त हिकिड़ो वेटर वीचारो परेशान, माना हू परेशान हो, मूंखे त ख़बर ई कोन्हे, त उन अची मूंखे टर्किश में कुझु चयो, माना सम्झो, पर हुनजे चहिरे ते हवायूं पियो उॾामियूं ॼण हू हिकिड़ो। पोइ हुन मूंखे $50 कढी ॾिनासीं, मूंखे ख़बर हुई त मूं हिते रखिया आहिनि, मोबाइल जे कढियमि त उहो किरी पिया हुन सां गॾु, त हुन मूंखे अची ॾिना। ऐं मक़सद त पेर न रखी परेशान हो, मूंखां वधीक अच्छा मूंखे वरी मौक़ो ई कोन मिलियो, ऐं पाण थी वियुसि परेशान त थी वियुसि, बसि उहो बीठो ई कोन, ऐं ॿियो हली मूंखे अमानत महिरबानी न चई हुनजी ॿोली में, महिरबानी थैंक यू मूं कयो, मूं थैंक यू 3-4 दफ़ा कयो, हू वियो हली पोइ बि मूं थैंक यू पई कयो। अच्छा सुबुह जो तव्हां सवेरे वॉक पिया कयो समुंड ते, ऐं तव्हांखे जेको मुंहिंजे नाज़रीन लाइ हिकिड़ो मैसेज बि हूंदो, जेके तुर्की वेंदा त उहे असां आर्टिस्ट माण्हू आहियूं, वियासीं ग्रैंड बाज़ार आहे उते जो, तुर्की जो ग्रैंड बाज़ार आहे, सुठो वॾो बाज़ार आहे, त उते असांजी एंट्री थिए पई, त हुन परे खां ई असांजी ड्रेसिस ऐं असांजे पाकिस्तानी ब्रदर पाकिस्तानी अचो, बुशरा अंसारी मैडम जो नालो वरितई, त आऊं त मैडम बुशरा अंसारी जो फैन आहियां, मूं घर वारे हलो हिन दुकान में हलूं था, मैडम जो ज़िक्र पियो करे, त उते वियासीं, हुन सां ई दुनिया भर जा जेके आहिनि पिस्ता बादाम ही हू टेबल ते लॻी आहे, वरी टर्किश चांहि अची वई, ही थी वियो, चई त मैडम बुशरा अंसारी असां वटां ख़रीदारी कंदी आहे, हींअर ई आउं तव्हांखे ॻाल्हायां थो मैडम सां, त मूं चयो असां त आर्टिस्ट माण्हू आहियूं, मैडम जो उहो ई फैन आहियां,
त हुन मैसेज कयो या रिकॉर्डेड हो हुन वटि थोरी देरि में मैडम बुशरा अंसारी जो अची वियो रिकॉर्डेड अची वियो या हुन कयो त भाई ये हमारे अच्छे जानने वाले हैं, अच्छे लोग हैं, इनकी प्राइस रीजनेबल है और ये पाकिस्तानियों का ख्याल करते हैं, आप यहाँ से खरीदारी करें। मुतमइन थी। हालांकि मुंहिंजी न्याणी जेका डॉक्टर आहे लंडन में उहा चए पई त बाबा पहिरीं असां अंदरां हली थोरो ॾिसी अचूं त पोइ उन खां पोइ मुंहिंजो न बसि मैडम जो अची वियो आहे त पोइ उतां असां शॉपिंग कई त 400-500 लीरा जी कईसीं। पोइ जॾहिं डॉक्टर साहिबु असां अंदरि वियासीं त जेका शइ हुन असांखे 100 लीरा में ॾिनी उहा अंदरि 30 लीरा जी हुई, 30 लीरा जी। मतिलबु एतिरो असां त ट्रस्ट में मार खाई वियासीं न त भई बार्गेनिंग बि कोन कईसीं ऐं उन जो अख़लाक वरी उहो त चवण जो मक़सदु रवैयनि जी तव्हां ॻाल्हि कई त हर क़ौम में सुठा माण्हू बि आहिनि ऐं भला माण्हू बि आहिनि। त मुंहिंजो नाज़रीन खे इहो मैसेज आहे त महिरबानी करे पंहिंजे ख़्याल सां जेके मार्केट्स आहिनि न, मिसाल मूं पाण ग्रांड बाज़ार सां तुर्की में वियुसि त आउं बार्गेनिंग कंदो आहियां, बार्गेनिंग केतिरे ते बीहे थो। या चाइना में ओपन मार्केट हुई, उन में कुझु सोवेनियर्स वठणा हुआ, या इराक में या ईरान में या जेको मलेशिया में या थाईलैंड में, त असां वेंदा आहियूं मार्केट में पहिरीं त 3-4 दुकान ॾिसंदा आहियूं रेट छा पियो हले, उन खां पोइ ॾिसंदा आहियूं त हाणे हीअ वारो खाए थो, हिन खां घटि नथो बीहे। छो जो न सिर्फ़ु पाकिस्तान पर दुनिया जे ॿियनि मुल्कनि में बि इहो बार्गेनिंग हले थी। जेके असांजा टूरिस्ट दोस्त वञनि था या पोइ फॉरेन वञे त घटि में घटि पंहिंजा रेट या के दोस्तनि खां सलाह मशवरो करे वञनि जेको अॻे रेट करे आयो आहे, या जेके रेट जेके आहिनि उन्हनि ते बार्गेनिंग कंदो वधीक बहितर आहे, न त वरी फुरिजी वेंदा। मिसाल साईं खे जेका 30 लीरा में शइ मिले पई उहा 100 लीरा में मिली आहे, माना 3 ते वधीक साईं जो ट्रस्ट हो। पर इहो आउं सम्झां थो इंटरनेशनल मार्केट में जिते बि बिज़नेस आहे न उते मार्केटूं नंढियूं नंढियूं आहिनि, उते बार्गेनिंग थिए थी ऐं उन में बार्गेनिंग में माण्हू खे पंहिंजो आहे बि रवैया न सुंदे हा सा आहे बि आहे त न पोइ त असां अलर्ट थियासीं जिते किथे अच्छा हिकु वरी ॿोली बि न सम्झ बार्गेनिंग कीअं करे। साईं ॿियो तव्हांखे ॿुधाईंदो हलां मतिलबु तुर्की में दाल जो सूप पीआरींदा आहिनि। मूंखे वरी दाल खाइण जी ख़्वाहिश पैदा थी त चवनि पिया त भई हेतिरियूं सारियूं शयूं दाल त पाकिस्तान में हली खाइजो, हिते दाल जो सूप थो ठहे। अच्छा उहे बि इंसान जी नेचुरलिटी आहे, जेकी शइ सभु पंहिंजी जेकी कंसर्ट थियल हूंदी बचपन खां या पंहिंजी राइट सां मिलियल हूंदी त उहा खाइण जी चाह थी। ॿ शयूं जेको त पाण वटि हिते पाकिस्तान आहे न, भरे सघनि में तव्हां इंडिया पाकिस्तान बांग्लादेश या अफगानिस्तान में उते तव्हांखे चपाती मिलंदी मानी, ठीकु आहे। ॿियनि मुल्कनि में छा थींदो त साईं असां अटो ऐं प्लस अन्न जेको पाण वटि घणो थो हले, अन्न जी जेका बातराट ॿी जेका ॿियनि मुल्कनि में हले थी तव्हां खाइण स्ट्रीट आहे उन सां गॾु उते वरी पाकिस्तानी इंडियंस इहे सभु शयूं मिलनि थियूं पंहिंजो उहे थोरियूं आहिनि। इहे पंहिंजे कल्चर जे हवाले सां पंहिंजे मुल्क जे हवाले सां जेके हुते स्ट्रीट्स आहिनि इलाही फेमस ऐं हुननि जो कारोबार बि इलाही सुठो हले थो। उते हुननि जी इकोनॉमी टूरिज़म ते बीठल आहे त उहो चाहींदा आहिनि त पंहिंजे कल्चर खे पंहिंजे सोवेनियर्स खे पंहिंजा जेके शयूं आहिनि उन्हनि खे प्रोमोट कनि। साईं वियो न त तुर्की में माना इहो आहे, चाइना में या ॿियनि मुल्कनि में असां वटि सिंध में बि माना इको टूरिज़म जेको आहे न उहो एतिरो स्ट्रांग न थी सघियो आहे। असांखे बि माना उन ते फोकस करणु खपे त माना असांजो जेके साइट्स आहिनि, मिसाल कराची खां निकिरंदो, कराची त हिकिड़ो सिंध जो वॾो में वॾो हब आहे, उते इलाही साइट्स आहिनि। बंबोर आहे, मकली आहे, सुंडा आहे, नेरनकोट आहे, हेॾा मोहन जो दड़ो आहे, इन खां पोइ वरी हेॾा बदीना जी साइड बोर्ड की फॉरेस्ट आहिनि, ॿिया फॉरेस्ट आहिनि, हेॾा कलाकार लेक्स आहिनि, 1200 रुगो ढंढूं आहिनि। नमूने असांजी वॾी माना थर में ॾिसो बोडेसर खां वठी गोड़ी जो मंदरु, कारून जोड़े, ॿिया चूड़े जो मंदरु, प्लेसिस आहिनि असां वटि तमामु। समुंड तव्हांजो एॾो ख़ूबसूरत समुंड त उनखे असां हैदराबाद जो जेको रानी बाग आहे न, हुनखे असां कमिश्नर सां मीटिंग थी, मुंहिंजे ॿ शयूं थियनि, हिकिड़ो सफ़ाई हुजे, वॉशरूम में पाणी हुजे, टियों पाणी हुते बीहे न।
मुझे मांग के खपे सिक्योरिटी भी मैं मिसाल वाशरूम एहा मतलब एहा वाशरूम मूंखे हुते किचिरो ॾिसण में रोड ते शॉपर या को असां हिकिड़े मूं हुन खां वरिती शइ फ्रूट जो नालो मूंखे नथो अचे हुन कागज़ जूं 2 थैलियूं मूंखे ॾिनियूं मुंहिंजो ही छाजे लाइ त चई ही जेको तूं खाईंदे छिलको हिन जो इहो इन में विझी डस्टबिन में विझो रवैया असां वटि गाॾी में वेंदासीं त केलो खाई केले जी खल ॿाहिरि उछलाईंदासीं त असां हिकिड़ो त जेके टूरिस्ट प्लेसिस आहिनि उते हिकिड़ो गाइड गाइड जा रोज़गार मौक़ा थींदा ॿियो उते तव्हांखे खाद खुराक जी फैसिलिटी हुजनि टियों तव्हांजा वॉशरूम सुठा हुजनि सफ़ाइयूं हुजनि ऐं बाक़ाइदे तव्हांजा बीह वग़ैरह हुजनि जेको ॾिसो त हीअ धरती आहे न हिन धरती जे इन चीज जी असांखे हिफ़ाज़त करणी आहे असां न कंदासीं मतिलबु ॿियो कंदा इन जे गंद उछलाईंदासीं त गंद थींदो त इन खां बहितर असांजे रवैये में बि सोशल सिस्टम जेको हुन में तब्दीली आणणु खपे उहो तॾहिं थींदी जॾहिं असांजे सिस्टम में एजुकेशन ईंदी पर दुनिया जा मुल्क आहिनि न उते बाक़ाइदे जेकॾहिं को माण्हू जेका साईं पहिरीं ॻाल्हि गवर्नेंस जी रूल ऑफ लॉ जी जंहिं बि भञकड़ी कई न उन ते फाइन लॻंदो हिते असां वटि आहे कोन्हे असां क्यू में बीहण हिते असां पसंदि ई न कंदा ऐं त तवंगुर ख़ान आहियां वॾो ख़ानन ख़ान ऐं सिधो मैनेजर वटि वेंदो त या हुनखे चवंदो त मुंहिंजो उते असां बीठा आहियूं 2 कलाकनि जा कलाक ऐं उते ट्रैफिक जो सिस्टम सही मूं ॾिठो घटि में घटि कार जो 2 गज़नि जो फ़ासिलो आहे बोनेट टू बोनेट न अॻियां निकिरी ईंदा ऐं परेशान थी वियुसि मुझो कढी जो थोरो कढी करे तव्हांजी जेकॾहिं ग्रीन बत्ती लॻी माण्हू हलण जी तस्वीर लॻी त माण्हू वञनि गाॾी कार तव्हांखे ऐं सॼो सिस्टम डेवलप थियल आहे न इदारा डेवलप थियल आहे न इदारनि जो कमु ज़ेब्रा क्रॉसिंग ते अगरि को क्रॉस करे थो त हुनखे ब्रेक खणणी आहे अगरि ज़ेब्रा क्रॉसिंग ते रेड बत्ती आहे का एमरजेंसी आहे त गाॾी वारे पीसफुल माहौल मिले थो इन्वायरमेंट एॾो साफ़ सुथरो करे थो हेल्दी खाधा मिलनि था एॾा इथिक्स वारा रवैया मिलनि था त इंसान जी लाइफ ते पोइ असर छा थो थिए बाबर साहिब ॾींहं ते मज़ीद ॿुधाईंदा त उन्हनि जी पोइ लाइफ ते केतिरो असरु थियो उन्हनि छा महसूसु कयो उन्हनि जे पंहिंजे अंदरि कहिड़ी चेंजिंग आई हिकिड़े त नाश्ते जी चेंजिंग ॿुधाई वधीक मज़ीद कहिड़ी चेंजिंग आई उन हवाले सां कचहरी ज़रूरु थींदी लेकिन हिकिड़े शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ उन जे हिन प्रोग्राम 57 के टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो माल ऐं उन सां गॾो गॾु कैडबरी डिलाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम 57 के टपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो माल सिंधी मेज़बानी जो नाज़ बि टपाल मेज़बान चाहे उन सां गॾु कैडबरी डिलाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां ऐं तव्हांजो साथ बि हूंदो फोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 022210285 डायल करे प्रोग्राम में ज़रूरु शामिल थींदा जी बाबर साहिब ॻाल्हि हली रही त एॾो पीसफुल माहौल हेल्दी इन्वायरमेंट एॾा ख़ूबसूरत रवैया चलो हिकिड़ो हादसो थियो त असां पहुची वियो उहो त हर जॻह ते ई थींदो आहे इंसान पंजे अघु बराबरि कोन हूंदा आहिनि लेकिन मोस्टली पॉज़िटिव इफेक्ट्स घणा हुया ऐं ॿियो मूं तव्हांखो सुबुह जे मंज़र जे हवाले सां बि पुछियो त उहो कीअं लॻो उनखे कीअं ॾिठो जेको तव्हां कैप्चर बि न करे सघिया उहो थोरो एक्सीडेंट ॿुधायो असांखे उहो मूंखे नथो विसरे मंज़र जेको आहे समुंड जो बहितरीनु माना लाइफ जी हिकिड़ी मूवमेंट हुई जंहिंखे मां विसारे नथो सघां ॿियो जेको मूंखे उन्हनि जी ॻाल्हि जेका वणी त मुल्क हिकिड़ो आहे हुन में यूरोप बि अचे थो एशिया बि अचे थो 2 बर आज़म अहिड़े तरीक़े सां मस्जिदूं भरियूं पियूं आहिनि माण्हू पंहिंजे निमाज़ बि पढ़नि था त वरी तव्हां ॿाहिरि निकिरंदो त मंज़र आहे हिकिड़ो यूरोप जो मंज़र आहे पर उते को कंहिंसां गर्ज़ नथो रखे को कंहिंजी टो में कोन्हे त ही छा पियो करे हू छा पियो करे माण्हू खे पंहिंजे जॉब पंहिंजी उन सां कमु आहे कंहिं सां माना को मतिलबु त जीअं असां या हू छा पियो करे हुन हीअं चयो हुन हर को माण्हू पंहिंजी जेको आहे गर्ज़ सां आहे त मूंखे इहा ॻाल्हि उन्हनि जी तमामु सुठी लॻी ख़ुशि अख़लाक़ माण्हू आहिनि ख़ुशि ख़ुराक माण्हू आहिनि शुगर खां झलीनि था त भई शुगर इस्तेमालु न कर वाइट शुगर सॉल्ट इहे चवनि था इहे दुश्मन आहिनि तव्हांजा स्पाइसी जो त
तसवुर ई कोन्हे हुते। असां ॿिनि टिनि जॻहियुनि ते कोशिशि कई त असांखे एक्स्ट्रा हुनमें थोरो उन्हनि चयो नो नो जेका अथव इहे थोड़ा स्ट्रिक्टली बिहेवियर दिखायो। हा बिल्कुलु बिल्कुलु। पोइ संसार कीअं रहियो तव्हांजो कैप्चर न करे सघिया? उहो मूं ॿुधायो त उहो तमामु मुंहिंजी ज़िंदगी जो हिकिड़ो ब्यूटीफुल मोमेंट हुई। ऐं अकेलो आउं समुंड ते सुबुह जो 6:30 बजे ऐं उहो नाश्तो बि कोन खुलियो आहे, रेस्टोरेंट बि बंदि आहे, रिसेप्शन ते बि को माण्हू कोन्हे, ऐं समुंड ते हलियो हुयुसि। ऐं उहे सभु उहे लवाज़मात जेके कुर्सियूं वग़ैरह ही हू सभु मूं तस्वीरूं बि कुझु रखियूं आहिनि, कुझु मूं वीडियोज़ बि रखियूं आहिनि पंहिंजे चैनल बाबर जमाली ऑफिशियल ते। दोस्तनि खे चवंदुसि त इहे वीडियोज़ बि ॾिसनि, सब्सक्राइब कमर्शियल त कोन थी वियो न, तव्हांजो पंहिंजो इहो पंहिंजो तमामु मूंखे मज़ो आयो। अच्छा, असांजो मुल्क हुननि खां बहितर आहे, हर मामले में बहितर आहे, पर वरी उहो इशू अची थो वञे त असां में कोताहियूं आहिनि, असां में ख़ामियूं आहिनि, असां बहैसियत क़ौम कोन आहियूं, असां पंहिंजो इनफरादी जेको आहे मुफ़ाद ॾिसूं था, पोइ उहो चाहे बाबर जमाली हुजे या को बि हुजे। असां अगरि मूंखे फ़ाइदो मिले थो त ॿिए जो नुक़सानु आहे। असांजी छो अहिड़ी तरबियत थी आहे, अहिड़ी लीडरशिप असांखे कोन मिली आहे, इहो असां पंहिंजे मुल्क जे बारे में नथा सोचूं, असां पंहिंजी ज़ात जे बारे में सोचूं। सही था चओ, यकीन जिथे ॿियनि जे लाइ सोचणु घुरिजे त उते इलाही तमामु ख़ूबसूरत आहे। जंहिं ॾींहुं उते सिज निकिरे थो त हू ख़ुशि थियनि था माण्हू, अॼु सिज निकितो आहे, अॼु असां ख़ूबसूरत मल्हाईंदासीं। 9 महीना माइनस में हलनि था, माइनस में उते वेदर आहे यूरोप में, बर्फ ही बर्फ है, 3 महीना अलाए कीअं असांखे 4 मौसम मिलियल आहिनि। वाह वाह, अलाह जी नेमतूं आहिनि, अलाह जेके बि ब्लेसिंग ॾियनि असांजी शुक्रगुज़ार जे थोरा नथा मिली सघनि, बिल्कुलु हर बसि शुक्र ई करणु घुरिजे। अच्छा इस्माइल कुबर साहिबु, एग्रीकल्चर ज़राई यूनिवर्सिटी जे तव्हां तालुक बि आहे, तव्हां रिसर्च बि कयो, तव्हां दुनिया बि घुमंदा, तव्हांजा शागिर्द जेके दुनिया में बि घुमनि था, दुनिया में बि वञनि था, ज़राई यूनिवर्सिटी जो शागिर्द जेको पंहिंजे सिंध खे केतिरो रिप्रेज़ेंट करे थो या पंहिंजे सिंध सां केतिरो सट आहे, उनजो उहा विल जेकी आहे आबाद करण जे हाल सां उनजी रहनुमाई कोन था कनि, उहा शइ नज़र नथी अचे। धरती जेका मिटी आहे हर माण्हू खे छिकींदी आहे। अच्छा, ऐं सिंध जी जेका ज़मीन आहे ऐं जेको ज़हन आहे उहो ज़रख़ेज़ आहे। जीअं सिंध जी ज़मीन ज़रख़ेज़ आहे, मिटी ज़रख़ेज़ आहे, तीअं सिंध जो ज़हन बि ज़रख़ेज़ आहे। ऐं इन ज़रख़ेज़ जेको ज़हन असांजो ॿियनि मुल्कनि में जेको वेठो आहे, तव्हां ॾिसो त न्यू जर्सी में असांजो दोस्त आफ्ताब साना जो आहे ऐं ज़राई यूनिवर्सिटी जो ग्रेजुएट आहे, पर उते सिंधी औताक क़ाइमु करे वेठो आहे। त अहिड़े नमूने जेकॾहिं तव्हां चाइना में वेंदा उते बि सिंधी औताक तव्हांखे मिलंदी। दुबई में असांजा तमामु घणा दोस्त वेठल आहिनि, सलीम शेख वारा, कादर सरकी वारा, उहो यूके में वेठो आहे, त उते यूके ऐं दुबई में बि तव्हांखे सिंधी औताक मिलंदी। त सिंध जे हिकिड़ो त असांजे उनखे सिंध जे कल्चर खे ऐं सिंध जो जेको असांजो पंहिंजो जेको सिंध जा नौजवान आहे उनखे हिकिड़ो त कल्चर खे प्रमोट कनि था, ॿियो पंहिंजो उते बिज़नेस कनि था, टियों सिंधी जो जेको नौजवान आहे उनखे उत्साहिनि था त बाबा तव्हां धरती जी जेकॾहिं असुल ख़िदमत करणी आहे त अची हितां 2 पैसा कमाए पंहिंजा जेके माण्हू आहिनि उन्हनि ते जेको तव्हांजे रेमेडीज़ जेके ख़र्च करियो त जीअं घटि में घटि मुल्क जी इकानमी बहितर थींदी, धरती जी इकानमी बहितर थींदी ऐं माण्हू छो जो हिकिड़ो जेकॾहिं माण्हू सऊदी अरब में वेठल आहे त हुनजे पोयां सॼो ख़ानदान जेको सो माना गुर्ब जी लकीर खां मथे चढ़े थो, उहो बचियो थो वञे। हींअर ॾिसो न थर में जेका स्टडी थियूं आहिनि उनमें ग़रीब उहो आहे जंहिं वटि परचेजिंग पावर जेको सरकारी मुलाज़िम आहे उन वटि गुर्बत न आहे, त हुनखे पैसा पघार मिले थो, परचेजिंग पावर आहे, पर ग़रीब आहे जेको रोज़गार ई कोन्हे। त हाणे चवणु 2 पैसा हूंदा त गुर्बत ख़तमु थींदी न, 2 पैसा न हूंदा त हिन वक़्तु जेका तव्हां ॻाल्हि कई आहे त सिंध जो माना हिकिड़ो त कल्चरल डे तव्हांजो अचे पियो, उनमें हींअर तव्हां ॾिसंदो त असांजा चाइना में दोस्त वेठा आहिनि, मलेशिया में वेठा आहिनि, यूके में वेठा आहिनि, उहे बाक़ाइदे या ॿियनि मुल्कनि में उहे बाक़ाइदे उन कल्चरल डे खे बाक़ाइदे सेलिब्रेट कनि था। इन खां वधीक दुनिया में पंहिंजे सिंध खे मुतारिफ़ करणु वॾी ॻाल्हि इहा हूंदी आहे। उन खां पोइ
तव्हां ॾिसंदव असां ख़ुदि वेंदा आहियूं डेलीगेट्स में त पंहिंजो जेको अजरक ऐं टोपी बाक़ाइदे तुर्की या ॿियनि मुल्कनि में असां प्रेज़ेंट कंदा आहियूं। सही पर डॉक्टर साहब जीअं मूं पहिरियों बि ॻाल्हि कई त वरी आउं रिपीट करे सघंदा जेके शागिर्द जे हवाले सां त केतिरो कॉम्पिटेटेड आहे ज़रा यूनिवर्सिटी जो शागिर्द ऐं केतिरो पंहिंजो मयार ऐं ॿियनि निस्बत यूनिवर्सिटी जे हवाले सां हाणे तव्हां ॿुधायां त ॾिसो न हर माण्हू हर वालिदेन जी ख़्वाहिश आहे त मुंहिंजो पुटु डॉक्टर या इंजीनियर थिए जेको चवंदो आहे त मुंहिंजो पुटु डॉक्टर या इंजीनियर थिए पोइ छा पहिरीं त लम्स में या जेको MBBS जी डिग्री लाइ चवंदो आहे पहिरीं डॉक्टर थिए पहिरीं मेडिकल यूनिवर्सिटी में अप्लाई कंदो उन खां पोइ उते न थी त जेकॾहिं प्री इंजीनियरिंग वारो त मेहरान यूनिवर्सिटी या ॿिए इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में अप्लाई कंदो उन खां पोइ जेकॾहिं उते न थियो त पोइ सिंधी यूनिवर्सिटी में अप्लाई कंदा जेकॾहिं सिंधी यूनिवर्सिटी मां जेके रहिया उहे ईंदा आहिनि ज़रूरी यूनिवर्सिटी में तव्हांखे हक़ीक़त ॿुधायां ऐं उहे केरु ईंदा आहिनि वधि में वधि वीचारा ग़रीबनि जा मज़दूरनि हारियुनि जा ॿार ईंदा आहिनि ऐं ज़रूरी यूनिवर्सिटी में तव्हां ॾिसो तारीख़ रही आहे त वधि खां वधि जॾहिं ॿार पढ़िया आहिनि त उहे हेठि तबिके जे ऐं मिडिल तबिके ऐं ग़रीब माण्हुनि जा ॿार पढ़िया आहिनि त हाणे उहे ग़रीब माण्हुनि जा ॿार पढ़िया आहिनि उन्हनि जो हिकिड़ो त जे सिस्टम आया आहिनि पर असांजी कोशिशि ज़रूरी यूनिवर्सिटी इहा हूंदी आहे त उन्हनि जे ॿार खे क्वालिटी एजुकेशन लाइ रिसर्च ऐं असां जॉब फेयर कराए हुनजी मार्केटिंग कराईंदा आहियूं जॉब फेयर माना त जीअं हींअर ट्यूरिंग एग्री टूरिज़म बाबा सरकार वटि जेकॾहिं नौकरियूं न आहिनि त तव्हां पंहिंजा नंढा नंढा बिज़नेस पंहिंजे फार्म ते खोलियो ऐं माण्हू खे एंटरटेन करियो उन मां तव्हां पैसा नाणो कमाए सघो था। सिंध जो ॿार मूं तव्हांखे ॿुधायो सिंध जो जेको बि ॿार आहे उहो ॿहिराड़ी जो ॿार उनजी मिटी जी ज़रख़ीज़ आहे न त उनजो ज़हन बि ज़रख़ीज़ आहे ऐं जेको निकिरे थो न त हू पंहिंजो पाण खे अॻियां मञराए थो ऐं हिन वक़्तु बि जेके ज़रूरी यूनिवर्सिटी मां ॿार निकिता आहिनि जेके नॉलेज जिन ॿारनि खे आहे उहो पंहिंजो पाण खे मञरायो आहे त अहिड़ा कई मिसाल आहिनि जे तव्हां मूंखे ॿुधाईंदो तव्हां ॿुधाइण लाइ तयारु आहे ऐं मुख़्तलिफ़ वाइस चांसलर यूनिवर्सिटी जा थिया आहिनि हिन वक़्तु डॉक्टर खलील साहब ज़रूरी यूनिवर्सिटी जो आहे ख़ैरपुर यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर ते वेठो आहे डॉक्टर फतेह मरी साहब HEC में वेठो आहे अहिड़े नमूने ॿिया असांजा दोस्त जेके डॉक्टर AK मुगल आहे डॉक्टर रजब साहब आहे नवां स्टूडेंट्स बाक़ाइदा हींअर असां मुख़्तलिफ़ ॿिया शोभा खोलिया आहिनि IT जो शोबो असां खोलियो आहे ऐं उन खां पोइ वरी 3 कैंपस खोलिया अथऊं हिकिड़ो उमरकोट में आहे ॿियो ख़ैरपुर में आहे टियों डोकरी में आहे तव्हां सम्झो त उनखे बि असां ग्लोबलाइज़ेशन में जेको थिए पियो क्लाइमेट चेंज खां पोइ जेके कहिड़ियूं कहिड़ियूं तब्दीलियूं अचनि पियूं उहे न सिर्फ़ु पाण ॼाण हासिलु कनि था असां उन्हनि खे मौक़ा प्रोवाइड कंदा आहियूं ऐं गॾोगॾु चाहींदा आहियूं त उहा नॉलेज जेका आहे सिंध जे आम हारी ताईं वञे ऐं सिंध जो आम हारी अॻे खां हाणे उहा शइ बहितर सम्झे थो पर गवर्नमेंट जी जेके पॉलिसियूं आहिनि उहे फेवरेबल न आहिनि क्लाइमेट हुनजे लाइ फेवरेबल न आहे जेका साईं ॻाल्हि कई जेकॾहिं गवर्नमेंट जी पॉलिसी ऐं मिडलमैन खां असांजो हारी निकिरी वञे त हू घणो कमाए सघे थो मिसाल मुंहिंजो हीअ आहे कणिक आहे कणिक पैदा आऊं थो करियां ऐं हुनजो अघु मुक़ररु नथो करियां अघु वरी ॿियो थो मुक़ररु करे त जेका प्रोडक्ट्स आहे ऐं प्रोड्यूस करियां थो मूंखे हक़ न आहे ऐं उन ते जेको थो अघु रखी सघां मिसाल तव्हां कोविड में ॾिसो कणिक जूं क़ीमतूं डाउन थी वयूं हुयूं 1100 रुपया टमाटो हुन वक़्त में माण्हुनि बेलाए छॾियो ऐं हाणे टमाटे जी मार्केटिंग केतिरी आहे त एग्री बिज़नेस जेके अपॉर्चुनिटीज़ आहिनि माना तुर्की आहे ईरान आहे ॿिया मुल्क आहिनि चाइना आहे उन नंढा नंढा यूनिट लॻाया आहिनि मिसाल ओलिव ऑयल जा यूनिट दुकान में लॻा पिया आहिनि हिकिड़े पासे ताईं तुर्की में हिकिड़े पासे ओलिव विझनि पिया ॿिए पासां ओलिव जो तेल निकिरे पियो तव्हां ओॾी महिल विझी ॾियनि पिया असां महांगो केतिरो थो थिए महांगो जे लाइ असां वैल्यू एडिशन ते कोन वञी सघिया आहियूं असां प्रोसेसिंग यूनिट ते न वञी सघिया आहियूं टमाटो जो जॾहिं प्रोसेसिंग यूनिट हुजे त जॾहिं सस्तो थो थिए त असांजी प्यूरिट ठाहिण जी मार्केटिंग करियूं न टमाटे जी फैसिलिटीज़ न आहिनि शीशनि में तव्हां करे सघो था अहिड़े नमूने मिर्च में तव्हां ड्राइड करे सघो था त अहिड़ी शयूं आहिनि टेक्नोलॉजी जो दौरु आहे असांखे टेक्नोलॉजी एग्री बिज़नेस ते वञणो पवंदो ऐं प्लस फार्मर्स खे सब्सिडाइज करणो पवंदो फार्मर्स खे एम्पावर करणो पवंदो जेकॾहिं फार्मर्स खे असां एम्पावर न कयोसीं न त असां नथो सम्झा त असां पंहिंजे पाण खे चेंज करे सघूं ऐं जेका साईं ॻाल्हि कई त हर माण्हू जेको आहे न वेठो आहे हुकूमत में उहो असां सभिनी जी जेकॾहिं सिंध लाइ इज्तिमाही सोच हुजे न पंहिंजी भलाई लाइ सोचूं पंहिंजी तरक़ी लाइ सोचूं गॾु मिली करे सोचूं सिर्फ़ु पंहिंजे लाइ पर्सनली सेल्फ जे लाइ कोन सोचूं मुफ़ाद पंहिंजो न ॾिसूं त पोइ काफ़ी तरक़ी ऐं हर शइ पूरी जेके ख़ुशहाल थी सघे थो हर कंहिंजे घर में ख़ुशी थी सघे थी पर हींअर वक़्तु थियो शॉर्ट बचे ब्रेक जो हिन प्रोग्राम सां ताउन कयो टपाल मेज़बान जेके ॿुधायो रिश्तनि जा मान ऐं सिंधी मेज़बानी राजपी टपाल मेज़बान चांहि सां गॾोगॾु कैडबरी डिलाइट 10 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो।
वेलकम बैक नाज़रीन। नाज़रीन हिन स्पेशल सेगमेंट सां ताउन कयो कैडबरी डिलाइट। अगर ज़िंदगी में चाहो तो फुल डिलाइट तो खाओ जो कैडबरी डिलाइट। लेकिन इंसान की ज़िंदगी में किथे न किथे डिलाइट्स जा अड़ा पल मूवमेंट ज़रूर होंदा आहिनि जेको इंसान जे हर स्टेज ते उनखे कॾहिं न कॾहिं यादि ईंदा आहिनि जो आखिर हीअ मुंहिंजी अचीवमेंट लाइफ जी ही या चाहे वो यूनिवर्सिटी जे हवाले सां हुजे, चाहे एजुकेशन जे हवाले सां, चाहे लाइफ जा कुछ अहिड़ा करियर जे हवाले सां हुजे, को न को पल जेके आहिनि उहे डिलाइट्स में शामिल थियनि। जीअं असांजे गेस्ट मौजूद आहिनि त उन्हनि खां पुछंदासीं त उन्हनि जी ज़िंदगी डिलाइट पल कहिड़ा रहिया। जी डॉक्टर साहब तव्हां डिलाइट जो असां ॻाल्हि कई आहे। तव्हांखे ॿुधाइण चाहियां त ज़िंदगी ॾुखनि ऐं सुखनि जी सूंह आहे। ज़िंदगी में किथे तकलीफ़ूं ईंदियूं आहिनि, किथे सुख वेंदा आहिनि, किथे ज़िंदगी जा हिकिड़ा यादगार लम्हा बि हूंदा आहिनि। पर मुंहिंजी ज़िंदगी जे हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बेसिकली असीं त ग़रीब माण्हू रहिया आहियूं, पर मूं हिकिड़ो एम हिकिड़ो ठाहियो, रोड मैप ठाहियो त मूंखे 17 ग्रेड जा ऑफिसर थियणो आहे। माना मूं चयो त पोने में मूं पंहिंजा हिकिड़ा ऑब्जेक्टिव नंढा सेट कया ऐं पंहिंजो गोल मथे रखियुमि इहो ऐं रोड मैप ठाहे मूंखे हुन गोल ऐं टारगेट ते पहुचणो हो। उन लाइ पोइ जेके से माना मूं पंहिंजी प्राइमरी एजुकेशन पंहिंजे सरकारी स्कूल मां ॻोठां कई, पोइ वरी हाई स्कूल जी सरकारी स्कूल मां कई, पोइ वरी कॉलेज मां एजुकेशन सरकारी मां कई, उन खां पोइ यूनिवर्सिटी में, उन खां पोइ ऐं विच में 2-3 ॿियूं नौकरियूं मिलियूं हुयूं मूंखे। पर जेका ख़ुशी करे यूनिवर्सिटी में माना उते जिते पढ़ियोसि उते उस्ताद थियसि ऐं उते जेको हिन वक़्तु पंहिंजूं ख़िदमतूं सम्झ अंजाम ॾेई रहियो आहियां। ऐं पंहिंजी जेका सभु माना ॼाण या जेका पंहिंजी जेका नॉलेज आहे उहो जेको सो पंहिंजे न सिर्फ़ु आबादगारनि ते, नाज़रीन ते, पर स्टूडेंट सां गॾोगॾु आम माण्हुनि सां मिली करे पंहिंजूं शयूं शेयर जॾहिं कंदो आहियां त मूंखे ख़ुशी थींदी आहे ऐं इन डिलाइट्स खां वधीक मूंखे ॿी का ख़ुशी न थींदी। ज़बरदस्त, माशाल्लाह माशाल्लाह। बाबर साहब तव्हांजी डिलाइट ज़िंदगी में? मुंहिंजो रोड मैप जेको बुरी तरह फ्लॉप थी वियो। अच्छा मूं कंहिं ज़माने में किथे लिखियो हो डायरी में त आउं या डॉक्टर थींदुसि, अच्छा, या क्रिकेटर थींदुसि, अच्छा, या एक्टर थींदुसि। अच्छा, ये टई ॻाल्हियूं एक्टर वो जे वॾे पैमाने हॉलीवुड बॉलीवुड इंस्पेक्टर थी वियुसि। डिलाइट जेका पंहिंजी फैमिली सां माण्हू वक़्तु गुज़ारे थो, वालदेन सां, ॿार पंहिंजी औलाद सां, वाइफ सां, उहो डिलाइट टाइम आहे। हींअर आउं पंहिंजी फैमिली सां गॾु हुउसि, मुंहिंजी फैमिली गॾु हुई। हिकिड़ी मुंहिंजी न्याणी यूके मां आई, हिकिड़ी मुंहिंजी न्याणी कैनेडा मां आई, ॿई माशाल्लाह सां डॉक्टर आहिनि। त असां पूरी फैमिली जेको आहे उहो इंजॉय कयोसीं। त आउं घटि में घटि सम्झां थो त मुंहिंजूं जेके ॿियूं पोइते वारियूं डिलाइट्स हुयूं उहे ज़हन मां वाश थी जेको टूर मुंहिंजो तमामु सुठे माहौल में सुठे इंजॉय कयो, मुंहिंजी फैमिली बि इंजॉय कयो। को नाख़ुशगवार वाक़ियो कोन पेश आयो, थी वेंदो आहे कॾहिं अक्सर को शुक्र हमेशा जेका सुठी यादूं सुठी ईअं ई क़ाइमु ताइम हुजनि ऐं हर पल जेको आहे हर ॾींहुं जेको डिलाइट सां भरियल हुजे। जिते नाज़े हिन स्पेशल सेगमेंट सां तावन कयो कैडबरी डिलाइट। हर इंसान जी ज़िंदगी में को न को डिलाइट जा पल हूंदा आहिनि। ख़ुशियुनि जा रंग भरणु चाहियो था पंहिंजी ज़िंदगी में त खाओ कैडबरी डिलाइट जेको हींअर बाइट आहे हुनजो यकीनन इंजॉय करे पंहिंजे हीअ पल खे बि डिलाइट करणु चाहींदमि। अच्छा जी बाबर साहब ॻाल्हि कई त मूं ज़िंदगी जा हिकिड़ो मैप जेको चाहियो त हुननि में हिकिड़ी ॻाल्हि मूंखे नज़र आई। डॉक्टर साहब जीअं चयो त मुंहिंजो हिकिड़ो ई मैप 17 ग्रेड जो ऑफिसर थियणो। बाबर साहब तव्हां एतिरा ऑप्शन्स रखिया, डॉक्टर बि तॾहिं त न थी सघियो? हा, डॉक्टर इन करे रखियुमि जो डॉक्टर साहब साईं वारी ॻाल्हि त हर माण्हू सोचंदो आहे डॉक्टर या इंजीनियर, खेॾंदो हुउसि। मूं फर्स्ट क्लास न चइजे, डिवीज़न लेवल ताईं क्रिकेट खेॾी आहे। ऐं एक्टिंग मूं स्कूल कॉलेज में थोरी घणी स्टेज ड्रामा, त इहे 3 ऑप्शन हुजनि माण्हू वटि। टे मां ऑप्शन हुजे, को हिकिड़ो माण्हू उन मां थिए, पर हाणे बदकिस्मती सां वो टई पूरा नथी सही। मुंहिंजी ॻाल्हि त कीअं खे कंज्यूम करणु मतिलबु समराइज़ करणु सभु केतिरा मुठ में न अची सघंदा आहिनि। त पंहिंजो रोड में हिकिड़ो ई हुजे, उन ते फोकस कंदो त उहो मंज़िल अची कंदो। पर तव्हां जेका डिलाइट जी ॻाल्हि कई उन में मूंखे ॿी बि ख़ुशी तमामु वधि खां वधि थींदी आहे त जॾहिं आउं पंहिंजी फैमिली सां ॻोठु वेंदो आहियां अमर वटि ऐं उनजी पहिरां बि वेंदो आहियां त पोइ जेको सो मुंहिंजा भाइट आहिनि अली ऐं मुस्तक़ीम,
उहे ॿई अची मूंखे चिंबंदा आहिनि त पोइ चवंदा बाबा शइ किथे आहे रियल स्पीकिंग हैदराबाद में स्पेशल ॿार लाइ शइ वठी हाणे जेका तव्हांजी डिलाइट ली जेका आहे हाणे अली आहे मुस्तक़िम खे पेश कंदसि त इंजॉय कनि हाणे मूंखे वेट करण ॾियो ऐं मां वापसि मोटियुसि टर्की मां वञी अम्मा जा पेर चुमियुमि त मुंहिंजी डिलाइट हुई ज़बरदस्त ये दरअसल मुझे ना हर पल हर जिंदगी से डिलाइट सर अच्छा सकाफ़त जो ॾींहुं पिया अचनि बाबर साहब छा चवणु चाहींदव छा बिल्कुलु सकाफ़त जूं पूरियूं तयारियूं कंदासीं इंशाअल्लाह सिंध जी सकाफ़त पहिरीं बि मेहरान टीवी जे सरवान गुलाम नबी मोराई साहब जी कोशिशुनि काविशुनि सां हिकु ई ॾियारो हिकु ई ॾींहुं मल्हायोसीं ऐं उमेदु रखूं था त हिन साल बि जेको आहे हिकु ई तारीख़ हूंदी सभु पंज ई जेके असांजा जेके चैनल आहिनि सिंधी मीडिया जा उहे उन ते ऐं इंशाअल्लाह जोशो ख़रोश सां मल्हाईंदासीं उमेदु कयूं था त इहो कोविड-19 बि ख़तम थी वेंदो या SOP जे तहत मल्हाए सघिजे थो जोशो ख़रोश सां मल्हाईंदा हिकिड़ो माइंड सेट असांजे माण्हुनि जो इहो ठहियलु आहे दादा इहो सकाफ़त इहो एकता इहो हरू भरू जेको सभु माण्हू वांदा वेठा आहिनि पर सची ॿुधायां ईअं न आहे ऐं मुंहिंजे दुनिया विज़िट कई आहे त उते माना मिसाल चाइना में इहो जेको जनवरी जो फर्स्ट वीक ड्रैगन जेको हूंदो आहे उहो पंहिंजे ॻोठनि में हलाईंदा पंहिंजी ज़िंदगी जा कुझु लम्हा पंहिंजे माण्हुनि सां बि गुज़ारींदा आहिनि त मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे जो मेहरान टीवीअ जे तरफ़ां ऐं ॿियनि इदारनि जे तरफ़ां जेको सकाफ़त जो ॾींहुं मल्हाए पियो वञे त असां सकाफ़त वारे ॾींहुं न सिर्फ़ु जेको पंहिंजे कल्चर खे प्रमोट कयूं पर पंहिंजनि सां पंहिंजो वक़्तु गुज़ारियूं पंहिंजनि सां गॾु उहे जेके पंहिंजा इंडिजिनियस फूड आहिनि उन्हनि ते फोकस करियूं ऐं त चवंदो सिंध में अञा बि जेको सो माना किथे किथे अहिड़ो शइ हुजे त माण्हू बगी में वही जेको सो माना उन्हनि एग्री टूरिज़म जे हवाले सां उनजो विज़िट कजे फार्मनि जो ऐं वधि में कोशिशि कजे त पंहिंजे खानदान ऐं प्लस उन्हनि खे उन खे बि इन्वॉल्व कजे ऐं हिन ॾींहं खे माना पंहिंजो हिकिड़ो त्योहार करे मल्हाइजे त जे घटि में घटि इहा असां हिकिड़ी शइ उहा थींदी त इन सां असीं पंहिंजी लैंग्वेज खे बचाए सघंदासीं इन खां असां पंहिंजी तहज़ीब खे बचाए सघंदासीं इन सां पंहिंजे कल्चर खे बचाए सघंदासीं ऐं इहो हिन वक़्तु जॾहिं डिजिटलाइज़ेशन थिए पई सभु शयूं ख़तमु थींदी पियूं वञनि इहा शइ बचंदी जेका माना असांजी सुञाणप हूंदी बिल्कुलु अच्छा तुंहिंजे लाइ असांजे टंडो ड्याम में जेके टांगा हलनि था बगियूं हलनि थियूं टांगा जेके हलनि था इलाही मूं जॾहिं ॾिठो त सुठो पियो लॻे त मूं जॾहिं नंढे लाइ जॾहिं पंहिंजे ॻोठ वेंदी हुयमि शिकारपुर वेंदी हुयमि उते मूंखे घणा नज़र ईंदा ऐं विश बि हूंदी ख़्वाहिश बि हूंदी त जेको आहे वञी ते ट्रेवल कयां इनखे कीअं पेश कंदा इनखे ज़िंदा रखणु ज़रूरी आहे इन छा चवणु चाहींदो ॾिसो न साईं तुर्की आहे न उते प्रिंसेस आइलैंड आहे आइलैंड में तव्हांखे काठ जा घर मिलंदा उते जो लोकल फूड मिलंदो ऐं टांगनि में बगियुनि में विहारे माण्हू सफ़र कराईंदा आहिनि हिन वक़्तु कराची में शौक़िया तौरु माण्हू ऐं पहले जे शादियूं कंदा आहिनि न त उहो घोट कुंवार खे बगी में वठी ईंदा आहिनि कराची में अञा उहो सिस्टम हले पियो त असां चवंदासीं सिंध जी जेके ॿहिराड़ी आहे उन में असांजो जेको जेकॾहिं को तुरुम खान हूंदो त पटको ॿधी घोड़े ते जेको माना सफ़र कंदो घोड़े वारो सफ़र हूंदो बाक़ाइदे लट में घोड़ो बाक़ाइदे उनमें या उठनि ते तव्हां सम्झा थो त कल्चरल डे ते हिकिड़ो त उठनि जी बि सकाफ़त थियणु खपे उनखे प्रमोट करणु खपे असांजो जेके ब्रीड्स आहिनि घोड़नि जी ब्रीड्स खे बि इम्प्रूव करणु खपे ऐं प्लस जेको सो माना असांखे घुरिजे त असां इन खे जिते जिते माना मिसाल कुझु इलाइक़नि में चानियो साहिबु आहे उते शयूं रखियो वेठो आहे त हिते असां वटि सिंध तरीक़े नसीबासीं एग्री टूरिज़म कंदासीं त माण्हुनि खे उहे इंशाअल्लाह उहे शयूं प्रोवाइड कंदासीं जीअं उन्हनि खे लतीफ़ फार्म मलीर फार्म ऐं हॉर्टिकल्चर जो विज़िट करायूं ऐं जेके बि सिंध जा जेका आबादगार आहिनि जिन वटि थोरी ज़मीन आहे तव्हां सम्झो इन शइ खे थोरो थोरो रिवाइव करे इहो इन्वायरमेंटली साउंड सही ज़बरदस्त जी बाबा साहब तव्हां जेको तव्हां टांगे जी कोई यादि आहे मेमोरी आहे कीअं लॻा तव्हांखे कॾहिं लाइफ में कॾहिं जो सफ़र करणु थियो टांगनि में सॼी ज़िंदगी टांगनि में सफ़र कयो आहे तव्हांखे ॿुधायां त जॾहिं आउं शादी करे पंहिंजो नवाबशाह हितां मुंहिंजी शादी हैदराबाद मां थी ट्रेन में वेही नवाबशाह स्टेशन ते लथासीं त रिक्शा कोन आहे हुते टांगे में वञी वेठासीं ऐं टांगे वारे इहो बि कोन पुछो त केॾां वञिणो अथई वञी सिधो मुंहिंजे घर लाथईं मार्केट में टांगा हलंदा दुआ ॾे पई स्टेशन में टांगा हलंदा हुआ टांगनि जो सिस्टम हूंदो आहे टांगनि जे लाइ हुन वक़्त में बकले ठाहिया वेंदा हुआ तंबेला ठाहिया वेंदा हुआ उन खां पोइ पाणी जा ऐं प्लस जेको खाद खुराक जा जेके सिस्टम डेवलप कया हुआ पोइ वरी जेकॾहिं किथे का गंद किचिरो थींदो हो त उनखे बकले हुनखे लॻाए छॾींदा हुआ का शइ घोड़नि जे प्यारण जो लॻल हूंदो आहे पाणी उते प्यारणो स्टैंड ठहियल हूंदो टांगा स्टैंड जंहिंखे चवंदा हुआसीं स्टेशन ते टांगा स्टैंड हो ॿियो अस्पताल रोड ते टांगा स्टैंड हो
सब याद खूबसूरत जो कल्चर के रिवाइव करियो इन ग्लोबलाइजेशन दौर में इन के इको टूरिज्म में तब्दील करियो छो जो असांजे माण्हू खे हाणे उहा एनवायरमेंट खपे हिकिड़ो गुनागुन ज़िंदगी जेका माण्हू जी सफ़ा मसरूफ़ियतूं वधी वियूं त इन में कुझु लम्हा जेके जेकॾहिं माण्हू इन्हनि शयुनि में एंटरटेन में वेंदा त हू हिकिड़ी सिहतमंद ज़िंदगी गुज़ार था करो जेको हिन दिमाग़ जो जेको टेंशन पॉल्यूशन जो केतिरो थींदो केतिरो नुक़सानु थींदो एतिरो पॉल्यूशन बि न हुई साइकिल ते बि ट्रेवल कंदा साइकिल ते बि छो त काफ़ी जेके ट्रेवलिंग कंदा माना कंहिं वटि पर्सनल साइकिल त माना ज़रूरु हूंदी सुठी सुठी जेके तरीक़े सां सिहतमंद माण्हू ज़िंदगी गुज़ारे साइकिल हलाए थो त टंगूं हलनि थियूं माना जिस्मानी तरह माण्हू जेको सही थो रहे हाणे तूं साइकिल जो कॉन्सेप्ट ई कोन्हे सही कॉन्सेप्ट ई कोन्हे उहे वकी लाइफ हूंदी लाइफ इंजॉय कंदो ऐं उहे जेके खाधा खुराक ऐं उहे ट्रांसपोर्ट जेके आहिनि हिन महिल ताईं बि उन्हनि खे त असां उहो माननि रखी प्रमोट करे सघूं था मिसाल तव्हांजो कल्चरल जो इवेंट आहे न उन में तव्हां ॿुधो नथा की सघो माना मिसाल के सिंधी ॿारनि जिते सुठा घोड़नि जा नसल आहिनि उन्हनि जी हिते निमाश करायो थोरे लेवल ते वॾे पैमाने ते भले न थी सघे उठनि जी निमाश करायो सुठियूं ब्रीड्स ख़बर उठ सहरा में जो उठ हलंदो आहे न तव्हांखे लोॾे जी ख़बर ई न पवंदी आहे तव्हांखे घंटनि जो सफ़र तव्हांखे मिंट में तय कराईंदो आहे हवाई जहाज में उठ ऐं खारा उठ पाणी में हलंदा नंढा उठ जेके हिन में पाण कलका छाणी खां वठी तव्हां कोस्टल जेका आहे न उन में तव्हांखे खारा ई नंढा उठ मिलंदा त अहिड़े नमूने चाइना में साईं जेको वॾे में वॾो गोभी डेजर्ट आहे सेकंड उते पंहिंजे कल्चर खे थोरा वारा उठ उहे माण्हुनि खे जेको माना एको टूरिज़म में जेको माण्हू खे सपोर्ट पिया कनि तव्हां सम्झा थो त असांखे एको टूरिज़म पंहिंजी सिंध जी सकाफ़त खे बचाए करे उनखे कनेक्ट करे सही ज़बरदस्त हिकु असांजे प्रोग्राम जो वक़्तु जो हाणे पुॼाणी ते पहुतो आहे कि शॉर्ट में कोई मैसेज ॾियणु चाहींदा शॉर्ट में मुंहिंजो मैसेज इहो आहे त हिकिड़ो त हीअ रबियुल अव्वल जो महीनो आहे ऐं उन ई महीने जे हवाले सां असांखे खपे त जेको माना महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शान जेको असां हीअ महफ़िल मचायूं ऐं गॾो सकाफ़त जो ॾींहुं आहे उन ते जेको असांजो फोकस रहे त पंहिंजे कल्चर खे प्रमोट करियूं बसि खाधा पचा पुॼणा लोचा ऐं लुचा तन में तव्हां सिपरी पिया न डापा जे समुंड में कयां तब सुठ आई महिरबानी थैंक यू जी बाबू साहब शॉर्ट में को मैसेज ॾियणु चाहींदा शॉर्ट में मुंहिंजो मैसेज इहो आहे त फ्रांस जे सदर जेका दिल आज़ारी कई आहे अरबे मुसलमाननि जी असां उन जी भरपूर मुज़ामत कयूं था इंटरनेशनल साज़िश आहे ऐं इहा आज़ादी इनखे न चइबो अरबे मुसलमाननि जी दिल आज़ारी आहे अमेरिका में जॾहिं बि इलेक्शन थींदो आहे त ही को न को नाटक कंदा आहिनि असां इन जी मुज़ामत बिल्कुलु सही इन मथे का बि कंप्रोमाइज़ न थी सघंदो पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गुस्ताखी ॾिठासीं का बि अहिड़ी शइ असां एक्सेप्ट न कंदासीं एतिरा असांजो वक़्तु पंहिंजे प्रोग्राम जो पुॼाणी ते पहुतो काफ़ी सुठी गुफ़्तगू काफ़ी सुठी कचहरी रही ऐं इलाही अवेयरनेस वारी रही इंशाल्लाह सुभाणे वरी मुलाक़ात थींदी ऐं हिन प्रोग्राम सां ताउन कया टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंध जी मेज़बानी राज़ बि टपाल मेज़बान चांहि सां गॾोगॾु कैडबरी डिलाइट सिर्फ़ु 10 रुपए में खटियो दिलि डिलाइट सां जेसिताईं पंहिंजी होस्ट तहरीर मान खे ॾींदा इजाज़त दुआउनि में यादि अल्लाह हाफ़िज़।